भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद मया दुलार जरूर दू। मैं तोला एक ठन बात कहूँ कहत रहूँ बेटी। का बात हे या? देखिया, मैं तोला देखथों पूजा, रोज के अपन संगी साथी के ते उठे बैठे जाथस ना। हाँ, माँ। ये बात ह मोला अच्छा नहीं लागे बेटी। अच्छा नहीं लगे? हाँ पूजा। काबर माँ? काबर जानथस पूजा? कदे साथी बनाथे, कदे साथी बिगाड़ देथे पूजा। ये दुनिया में बनाने वाला कम, बिगाड़ने वाला ज्यादा हे बेटी। अगर तोला कुछ हो जाही पूजा, मैं तोर बिगर में एक पल नहीं रह सकों बेटी। हाँ माँ। जानथस पूजा, जब ते घर ले जाथस ना बेटी, मोर ये जीव ह तोरे डहन लगे रहिथे पूजा, कि मोर पूजा बेटी ला काकरो नजर ह मत लगे करके बेटी। जानथस पूजा, आई लागे जाने काकरो नजर वो मोर पूजा बेटी। लागे जाने काकरो नजर मोर पूजा बेटी। लागे जाने काकरो नजर वो। कि जुग जुग बढ़े तोर उमरिया हो। जुग जुग बढ़े तोर उमरिया, मोर पूजा बेटी, लागे झन ककरो नजरिया, मोर पूजा बेटी, लागे झन ककरो नजरिया। माँ। हाँ बेटी। मैं ना घूमे ला जाहूँ कहत रहेंव या। घूमे ल जाबे? हाँ माँ। ले बेटी, तैं सुग्घर घूम के आ जा, लेकिन हाँ पूजा, तोर बाबूजी के आए के टाइम हो गे बेटी, तैं जल्दी आ जाबे ना। ले माँ, मैं आ जावत हों ना। हाँ बेटी, ला जल्दी आबे आ। ये दाई, ये दाई, अइया काय वो, ले देखे, आई ये लाए मार दू चार दिन ह होत हे। आई कर मया ला तो देख, आई अतिक मया सगे माँ बेटी म नी रहे वो। ततिक मया तो इकर पलपलात हे। आई मोर तो लोग लइका ह नहीं हे। मैं लइका के सुख नी जानों ना, महूँ कोई लइका के सुख पाए नी देवों। चल दई, महूँ इकर घर में जाके, इकर घर में आगी नी लगा दूँ। इकर घर में जाके ना जहर नी खा दूँ। महूँ गाँव के कोतवालिन हरों वो। चल दई, अब जाके मोर काम ला करथों। आई घर डहन कोई हो वो? आई कोन हस या? आई, भीतरी ले पूछत हँव। आई बहरी पार निकालबे तब तो जानबे का या। अले बहिनी मैं आत हों या, एक कल जान दुरिहा कूद के रबे वो, हमर कपाट हा। आई, तैं कइसे अकरहा जोर से खोलेस या? त तैं हा कार मुहाटी में आ खड़े रहत हस। आई। ए, त तैं मोला काला देखथस वो? आई, मैं हा तोला देखथों वो। हाँ। आई, ओ पटेल मन ला हे कथे। हाँ, हाँ। ते तुही मन हरो, ए भीतरी डहन हे कितिया। हाँ बहिनी, मैं हा नवा पटेलिन हों या। तिही हरस? तैं या। आई त पाँव परत हों दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह या। त कस या? हाँ। तैं कोन अस, तैं काकर घर के अस, मैं नी चिन्हों तोला वो। आई, तैं हा मोला काला जानबे या? हाँ। आई मैं हा बताहूँ, तभे तो जानबे ना। अरे, तब बताबे, तब जानबो दाई। सुनत हस या? हाँ। हमर घर कोतवाल आ रिहिस ना? हाँ, हाँ, आते रिहिस या। आई मैं ओकरे घर के कोतवालिन हों या। ये दाई, वा तिही कोतवालिन हरस या। हाँ ले या। देखे रे बैरी, मैं तोला चिन्हे नी सकत रहेंव या। सही म बाबू किहिस ते सहीच बात या। हमर घर के कोतवालिन बड़ मोटी हे, बड़ लंबी हे कहाथे, सहीच में बड़ मोटी अउ लंबी हस गे। चल आगे, मार बहिरी में गोठियात हस। चल। ले आ बैठ वो कोतवालिन, चला। त तोर यहाँ काय हो? ओही ला कहते रे कोतवालिन, मैं भुइयां में नी बैठों दीदी, मोर बर कुर्सी लान दे कहिके। त तोर बर कुर्सी नी लगाते हो? वइसन बात नोहे दीदी। त कइसन बात हे? सुनत हस या? हाँ। आई, अपन दुख ला अपने च जानथे या। त तोर ऊपर का दुख आथे मेलू? आई, मोर ऊपर का दुख आहे कथस दीदी? हाँ। हमर घर ना हाँ। कोतवाल हे वो। आई। एक दिन मार लाट लाट ले पी के आए रहिस या। आई, आई, आई। का जतिलत किहिस दीदी। हाँ, हाँ। मैं हा ओहा पिए हे कहिके ओकर बात नी माने हों ना। हाँ या। मोर बात नी मानत एक मार उत्ता डोरा जमाई हो। तब आहू बाबू ठौर ठिकाना ल देख के नी मारतिस वो। मार जे कला पाए ते कला हताई हन दे बिकट। हाँ दीदी, तेकर सेती मोर कनिहा पिराथे या। पिराच के बहिनी, पिराच के आ। ये बाबा जात मन ह काला जानी हमर दुख दर्द ल वो, हैं? मार कदे काले पी बोज खिया रही, मार लेके मार दनादन दोहना दे रही, हैं? अउ कस दीदी? हाँ? तोर मइके कोन गाँव हे? मोर मइके कथा? हाँ। मोर मइके तो खैरा हरे या। आई, मालीघोरी खैरा? हाँ, मालीघोरी खैरा वो। आई, त के भाई बहिनी हो तो दी? एक झन भाई अउ एक झन बहिनी आ। आई, अउ दाई ददा हे? ते दाई ददा मन के नाम ल लेथस, ओ रोगही रोगहा मन के नाम मोर आत्मा के। कस रे दुखहिन नहीं तो, एक तो गंजी में बइठ पारे, त बने नहीं बइठते वा। मार एक तो सांगर मुंगर तोर शरीर हे दाई, हमर नवा गंजी ल चेपटा डारे। त कस वो, मैं हा तोला पूछथो, कदे अपन दाई ददा ल वइसने रोगही रोगहा कहात होही दाई? आई, मैं मोर दुख ल बताहूं त ते जानबे रे कोतवालिन। आई। ये त महतारी ह जनम ल दिस या। हाँ। महतारी मर गे या। आई। त ये देख कन टिक टाक रेंगे ल धरे हंव री। हाँ वो। ददा रोगहा घला मर गे हो। आई। त ये दे मोर एक झन भाई हावे ते पालिस पोसिस हे, बर बिहाव करिस हे दई। अउ कस रे कोतवालिन? हाँ। अउ तोर मइके कोन गाँव हे? आई, मोर मइके के दीदी। हाँ। आई, मोर मइके तो सिंगारपुर हरे। आई वाह, सुरेगा सिंगारपुर या। हाँ या। तब भेरे टूरी तोल देखेंव नी। हाँ। मार चिन्हे चिन्हे कस लागत हस गे। आई, महूं ल वइसने चिन्हे चिन्हे कस लागत हस या। हाँ, तेहा काजल हरस का ओ? ये दई, ते कौशल्या हरस का? हाँ, ले दे। देखे रे कोतवालिन, हाँ। मार ननपन के संगवारी अन या, संघरा कॉलेज में पढ़त रहन, हाँ। संघरा साथ में जान री। हाँ, वो। तोर मोर हमर संग कभू नी छूटिस रे कोतवालिन। कभू नी छूटिस या। ये दे ससुरार आन तेन तो तोर मोर संग नी छूटिस या। हाँ या। ये गांव में तब हमरे मन के राज रही या। हमरे राज दीदी। ते कोतवालिन, मैं पटेलिन दई। हाँ वो। सुन ना कोतवालिन। हाँ। अब ते गांव में हमरे मन के राज हे। हाँ। अब तो हमन दूनों जना रांड़ी होगे रे, रांड़ी होगे रे या। दार वा, ते ह कइसे रंग रंग के गोठियाथस ते? अब बने कहात ता या। आई, वइसन नी कहा या। का कथे ता? आई देरानी जेठानी होगेन कथे वो। आई या तुती तुती सुधीर बहिरी। देरानी जेठानी होगे रे। सुनत हस दीदी? अउ कस रे? हाँ। कॉलेज में पढ़त रहन। हाँ। त एक झन टूरा सन के सेटिंग रहिस रे। तोला कहीं नहीं लागे वो, का अभी तक रहिस रे वो? आई, छोड़ देइस। सुनत हस दीदी? हाँ। आई मोला ए घर में आए अब्बड़ बेरा होगे। हाँ। घर ह कइसे सुन्ना सुन्ना लागथे दई? काला सुन्ना नहीं रही कोतवालिन। ये दे हमर गा पटेल ह गांव के बैठक डहन जात हो, एक बैठक में गे हे। हाँ। ये दे मोर लइका दे अभी खाना ल खाइस हे, अपन सहेली घर डहन ले आत हो माँ के, वहू चल दिस या। आई, ता? घर में कोनोच नहीं हे? कोनोच नहीं हे बहिनी, ये दे ठउका बेरा म ते ह आगे सो। आई, ठउका बेरा म मैं ह आ गेंव? ता या? त कस दीदी, मार का हाथ लागे पटेल घर, कोई बइठे उठे नहीं आय? आई काला कोई बइठे कथस। जब ले मैं घर में आहूं देखथंव बहिनी, मनखे के मनखे आ, करिया कुकुर रोगहा नहीं आय। आई, ता? ते ह ए घर के बात ला नहीं जानस दीदी, तेकर सेती हरे आ। ए घर के बात ला? हाँ वो। हम तो सही में कहीं बात ला नहीं जानन, अब काला जानबो दई, कोई बतातिस त जानते नहीं आ। सुने दीदी। हाँ। ए घर में ना बड़े जान कांटा हे वो। आई, कइसन कांटा कथस या? आई, मैं ह वइसन कांटा नहीं कहंव, तीर में आ दीदी, तब बताहूं। आई, ले बहिनी बताव, का बात हे, ले बता या। सुनत हस दीदी? हाँ, हाँ, हाँ। आई, मैं तोला पाट के बहिनी नानपन के संगवारी कहिके बतात हंव। हाँ, का बात हे? का रिस करबे, का दुख करबे ती? काबर रिस करहूं गे? इही सुख दुख ला गोठियाबो कहिके तोर बइठे ल बलाहूं ता। आई नहीं करस ना? नहीं करों बहिनी, नहीं करों या। त मैं ह बतात हंव ना दीदी। हाँ। तोर ओ पूजा टूरी ह वो। आई मोर पूजा बेटी हा? हाँ या। आई का होगे या? आई उही पूजा टूरी हा। आई मोर लइका के बारे में कथस। मोर पूजा बेटी अतका 16 आना लइका हे वो। ते ये कसोंदा बस्ती में ते जा खोज डार। मोर लइका से तोर मयारू लइका कोई हो नहीं मिले। हाँ वो, ओकरे सेती ओकरे बारे में बतात रहेंव या। आई ता बता ना ता जल्दी हे। सुने वो। हाँ। तोर ओ पूजा टूरी हा। हाँ, हाँ। ओ पूजा टूरी हा, तोर तोर मुंह म आगी लगावत हे, मोर हीरा से लेकर के टोनही काबर हे? आई, तोर लइका टोनही हे, तेला खाली मैं नहीं वो, पूरा बस्ती भर जानथे वो। आई, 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 मैं तोरे बात ला पतियाहूं रे बुलडोजर, हैं? मोर हीरा सही लइका ते टोनही धरत हस रे, तोर मुंह म आगी लगावत हे, हैं? ते का जानथस मोर लइका के बारे में ते हरे? आई, तोर लइका के बारे में सब झन ह जानथे वो। पाट के बहिनी नानपन के संगवारी के बताथंव अउ रंग रंग के गारी देथे। हाँ, ते ह मोर का बनौती बनाबे रे, दुखहिन नहीं तो, हैं? मैं ह तोला चल मोर नानपन के संगवारी कहिके मार बहिरी के भीतरी में बइठा रहथंव, हैं? मैं का जानंव रे गोबर चोट्टा तोला, हैं? तोला सोझ बाय गोठियाय के होही त मोर घर आबे रे, नो तोर मुख ल ये ले, चल, चल निकल। आई, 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 आई। ते ह मोला आज मार के निकालत हस, ले देख लेबे वो, मोला याद नइ करबे ना, त सोच लेबे ते वो। आई, मैं तोला याद करहूं रे भैंसी, हैं? मोर हीरा सही लइका ल टोनही कबे त चुपे रह। कस रे बिलई, ते ह मोला भैंसी कथस रे, ले देख लेबे चीथी, आई तोर हाथ गोड़ पिराही, त जानबे वो। वाह रे वाह रे कांदा खुला, ते मोला चीथी कथस रे, बेंदरी मुंह के, मोर लइका के बिगाड़ करबे, त मैं का चुप रहूं रे? ए दई, ले देख लेबे वो, आई कोई मोला दोबारा नइ बुलावे ना, महूं गांव के कोतवालिन हों। ये हा जाना रे, तोला कोन हा पूछी? देखत हस, देखत हस साजी, हैं? तुंहर गांव कोतवालिन के चाल ला वो, मोर घर के बिगाड़ के त मैं चुपे रहूंगा, हैं? दुखाही गतर के, मोर घर में आगी लगा ला कर, मुर्दा रेंगाते हवा। ये दई, अउ सही बात होही का वा? तभे या कहत लागे गांव के पटेल घर वो, मोर घर कोई तो बइठे ल आतिस, कहां ल कोई बइठे ल आथे या? ये घर ह बने रहतिस दई, हैं? आस परोस के मन मोर घर अभी बइठे ल आतिस। चल तो नवा पटेलिन आहे त एक कनी देख के आ जाथन, गोठिया के आ जाथन कहिके, लेकिन कहां ल कोई मोर घर आथे हो? ये कोतवालिन कहत ते सहीच में सही बात हे, तइसे लागथे दई। अब ये घर के सरी भेद ला ये कोतवालिन ह जानथे वो। चल दई, ये कोतवालिन ला बला लेथंव। का सही हे, का गलत हे, तेला मैं ह बने पूछहूं, तब तो मोर बात ह बनही या, हैं? नहीं तो मैं बिन नाहक के धरे धर बोहा जाहूं। कहां चल दिस या? ऐ कहां चल दिस कोतवालिन? ऐ कहां हस रे कोतवालिन? ऐ ये कोतवालिन! आई, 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 ले देख के दीदी, मार झगड़ा करके निकाले हे अउ चिल्लात हे दुखाही हो। ऐ आना बहिनी, आना, ते काबर ओकर बइठे हस या? आ वो, आ तोला भीतरी में बइठारहूं, आ बहिनी, आ वो। ये दई ले देखे दीदी, देखे वो। मार टंगिया करके, बस सुधारा तेला। आना रे, बड़ घला बखानथस। आ बहिनी, अब तो टंगिया म काट के बसला म नइ सुधारंव या, अब तोला मैं हंसिया म सुधारहूं। आ जा नोनी, आ जा वो, आ हई, आ जा। आना बहिनी, आना वो, मोर घर आना वो, तोला बाला बतावंव मोर घर आना, तोला बाला बतावंव मोर घर आना, तोला बाला बतावंव मोर घर आना। ए दागे या। कस रे कोतवालिन? हाँ। ते कहत हस ते सहीच बात हे या? ये दई, मैं कहत हंव ना दीदी, हाँ। 100 टका सही बात हे वो। गऊ। हाँ या। ये दई। सुने दीदी। हाँ। कोई ओ पूजा टूरी हे वो। हाँ, हाँ। ओ पूजा चल दिही तरिया नहाय ला या। हाँ, हाँ, हाँ। इही गाँव के मन ह दीदी। हाँ, इही के मन ह वो। हाँ वो। हाँ। आई दूरिहा ले, आई वहाँ दे पूजा आवत कहिके वो। आई दई। आई ये गला छोड़ के भगा जाथे वो। ले देखे कोतवालिन, मैं पूजा ल बड़ 16 आना लइका समझत रहेंव। मैं हा का जानंव ओकर चाल में कीरा परे हे तेला। आई, कोई ही पूजा टूरी हे वो। हाँ। कोई चल दिही बोरिंग पानी भरे ला। हाँ, हाँ। इही गाँव के मन ह दीदी। हाँ। आई वहाँ दे पूजा हाथ कहिके। हाँ। सब ला छोड़ के भाग जाथे वो। दाई, अतक पान ओकर चाल में कीरा परे हे या। हाँ वो। त कस रे कोतवालिन? हाँ। ये टूरी सोधे सीखे हे का वो? ये दई महूं ला त वइसने लागथे दीदी। तभे गाँव मन टूरी ल छीत असन डर्राथे ते ह या। हाँ वो। मैं हा का जानंव कोतवालिन? मार मोर हीरा सही लइका हे दई। हैं? मार अतका मया, अतका मया करत हों टूरी ला मैं, हाँ। हाँ। अतका पान मोर सग लइका ल मैं मया नइ करतेंव गौकिन वो। आई। त? मोला त लागथे दीदी। कइसे या? आई तोला अपन बस में करे बर हरे या। आई, मोला वइसने मत कर रे, मोला बड़ डर लागथे रे, टोनही टामा से रे। हाँ? मैं यहू सुने रहेंव। काला या? आई ओ पूजा टूरी हे वो। हाँ, हाँ। अपन दाई के पेट में रिहिस ना। हाँ। जनम लेते भार अपन दाई। यह का चरित्तर हे दाई? तभे रे कोतवालिन, ये टूरी ह मोर अब्बड़ मोहलो मोहलो करथे ते हा वो। हाँ या। हाँ? जइसे अपन महतारी ला खाही तइसे महूं ल खाहूं कहत होही का रे कोतवालिन? महूं ला वइसने लागथे। नहीं रे, मोला डर लागथे रे, बात बता रे। आई, मोर रहत ले ते काबर चिंता करथस दीदी? अइसे ना? हाँ। कोई ते मोर बात ला मानेस ना दीदी। हाँ? आ ये घर में राज करबे वो राज या। ये कोतवालिन, हाँ? ते घर के सरी भेद ला आके बताथस। आज से मैं तोरेच बताए रस्ता में चलहूँ बहिनी गौरी, हाँ? मैं हा तोला देखथों दीदी। हाँ? तहूँ ला भगवान एको दिन चिन दिस ता। ता या? सुने दीदी। हाँ? अयो पूजा टूरी हो जाही नंबरदार। हाँ, हाँ, हाँ। तोर लइका ही ना दीदी। हाँ? वो ह नौकर हो जाही, वो नौकर या। दाई, मैं तोला एकदम गलत समझत रहेंव कोतवाली। सही में ते मोला मनौती बना ला हस बहिनी है। ये दे ते ह आ त घर के सरी भेद ला बतात हस या। नी त ते मोला घर के भेद ला बतातिस, मैं तो बिन नाहक के मर जातेंव गौखिनिया। आई, मोर रहत ले ते कार चिंता करथस या? अइसे ना? सुने दीदी। हाँ? मार ते हा कुर्सी में बैठ लेबे वो। हाँ, हाँ, हाँ। आई, ओ टूरी के ऊपर चलाबे हुकुम वो। अइसे ना? ते कहि देस रे कोतवाली, मैं तोरेच बताए रस्ता में चलहूँ गौखिनिया। आई, ओ टूरी ला घर के सरी काम बूता वो। झाड़ू, पोछा, बर्तन, सब वो। हाँ, हाँ। आई, ओ टूरी ला कराबे। ते कहि देस ना, अब बेफिकर रह ते हा। मैं घर के सारी काम ल करहूँ, अब मैं कुर्सी में बैठहूँ, आड़ी काड़ी निकलहूँ घर का। भैया, अउ ओकर ले दूरिहा घुच के रहबे दीदी। आई ते बता डरेस ना, मैं 5 हाथ दूरिहा ओकर ले रहूँ या। आई ले चल या, आई हमर घर कोतवाल देखत होही, घर जाहूँ कहत रहेंव। अरे, जब आथस तब ते जात हों, जात हों कथस, कभू काल आ, हैं? ये नहीं, एक कप चाय पी लेता है, चल देबे या। आई ले न दीदी, आई मैं हा त आवत जावत रहूँ। अइसने या? ता? ले बहिनी, ते अभी जाहूँ कथस ना, अइसने आवत जावत रहबे। हाँ। मार दूनों बहिनी बड़े सुख दुख ला गोठियाबो दाई। हाँ या। सुने कोतवाली? हाँ। आई आते जाते रहिबे मोरे गा। आते जाते रहिबे मोरे गाँव, आते जाते रहिबे मोरे गाँव, कोतवालिन बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव। डोंगरी के ओ पार मउहर भाटा हे। आते जाते रहिबे मोरे गाँव, आते जाते रहिबे मोरे गाँव, कोतवालिन बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव, आते जाते रहिबे मोरे गाँव, कोतवालिन बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव। ले देखे वो, मैं पूजा ला बड़ सोना लइका समझत रहेंव दाई। मैं हा का जाने टूरी ला वो, मार रात दिन, रात दिन मार भक्तिन बने हे, अउ चाल में तो कर कीरा परे हे। आन तो दे, आन तो दे टूरी ला वो, कइसन भक्तिन हे तेला डान गुसालहूँ दाई, एकरे सलत के होइया, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जतन के। हैं? आन तो दे ओला, अउ देखत हस, देखत हस या, हमार घर के पटेल ला वो, मार बिहने के गे हे गौकिनिया, कोन जानी ओला घर के चिंता रथे का नइ रहा जाई। हैं? जे डान जाथे, ते डान जाके एकदम बेलुज्जर होके घूमत रथे गौकिनिया। मैं ही एक झन घर में काला करों, काला करों, समझ नइ आ दाई। का बात होगे, अब्बड़ मयारू, बड़ चिल्लात हस। भाई, तुमन कहाँ गे रहेव, अभी आत हो यार? अरे बैठक गहन गे रहेंव, देरी होगे रे। ए दे हमर गाँव में आज नहीं निकरवाहन जी मड़ई। हाँ, हाँ, हाँ। नाचा होत हे। हाँ यार। त ओकरे बैठक रहिस, गाँव फंड के पैसा मोर करा जमा रथे। हाँ। त कथे, "भैया, पैसा ला जमाए लागही, सबेरे नाचा वाला ल पैसा देना हे।" हाँ। अब पैसा उरक गे रहिस यार। आई? बैंक चल दे रहेंव, बैंक। आई, हाँ, बैंक गे रहिस यार। मैं तोला कइसन बेर होगे दाई नइ आत हे कि ओकरे सेती देरी होगे। एक काम कर तो पूजा के माँ। कइसे यार? ये 20,000 रुपया हे। हाँ। एला बढ़िया संदूक में रख दे रहना। हाँ यार, मैं रखत हों यार। हाँ, हाँ। ए पूजा के बाबू, हाँ, हाँ। तुमन बैंक गे रहेव कथा, त कतिक पैसा निकाले हव या? ज्यादा नइ निकाले हंव पूजा के माँ। त बोले दाई। अरे 40,000 ला निकाले हंव रे। 40,000? हाँ। त तुमन तो मोला 20,000 ला देथव, बाकी पैसा कहाँ रखे ए दे रखे हों। ए त देना वाहुल ताव। त मोरो खर्चा पानी बर नइ लागही रे। कस पूजा के बाबू। हाँ, हाँ। तुमन असने 20-20 हजार रुपया ला खर्चा कर कर के उरकाहू या। हाँ या। सरी घर के सियानी ला मैं ह करत हों दाई। हाँ, हैं? हाँ। त मैं घर ला कइसे चलाहूँ वो? सुनत हस पूजा के माँ? हाँ। बात एक ठन अइसन आगे हे। कइसे या? ते जानत हस, ए गाँव के मैं पटेल हरों। हाँ। हमर रायपुर संभाग में जतना बस्ती पड़थे ना, अउ जतना गाँव जोन आथे ना, अउ जतना पटेल बने हे, हाँ। ओमन रायपुर में जाके हड़ताल करत हे, पैसा के मांग रखे हे। त मैं एक ठन अइसे कहत रहेंव, भैया मन ह कई घांव होगे फोन लगात हे जाने। काबर या? ते हड़ताल में आ जाते भैया कहिके, हाँ। ते रायपुर हड़ताल में जाते हों का कहत रहेंव। सुनत हस पूजा के बाबू। हाँ, हाँ। तुमन दे हड़ताल में जाहूँ कहिके मोला कथो या। हाँ। आय? ये दे महूँ नवा नवा घर में आहूँ दाई। हाँ, वो। आय? कतिक हमर खेत खार, कतिक काय, तेला महूँ ढंग से जाने नहीं हँव। सही बात हे। हैं? मैं अइसे कहत रहेंव पूजा के बाबू। कइसे कहत रहे पूजा के? ये दे तुमन हा एमे खदमत जातेव। हाँ, हाँ। अउ मीटिंग होतिस तेमे चल देतेव, का कहत रहेंव या? सुनत हस पूजा के माँ, ए जतक पटेल भाई हे ना, हाँ। ओकर मैं अध्यक्ष हूँ। मैं नइ जाहूँ त काम ह नइ बन पाही या। बात अइसन रहिस, एक झन लइका रहत कोई डहन छोड़ा जाग बनत नइ रहिस। हाँ यार। अरे एक के जगह में दू अउ दू के जगह में तीन झन हो गेन। हाँ। त ले नर भाई, बाद में वो काम बनत रही, ए काम ला पहिली कर लेतेंव कहत रहे। त तुमन जाहू कथो या? हाँ, हाँ, हाँ। सुनत हस पूजा के बाबू, मैं तो तुमन ला भेजे बर भेज दूँ या। हाँ जी। हैं? लेकिन हमर बेटी एक झन हावे ना, हाँ। तहू ले एक भाका पूछ लेते का। बढ़िया कहे, पूजा बेटी ल बुला ले। ए पूजा। हाँ माँ। आ तो बेटी। का हो गया? तोला तोर बाबूजी बुलात हे या। सुनत हस बेटा, तो नरेश चाचा मन रायपुर गे हे, जानथस रे? जी बाबूजी, ओला त मैं जानत हों गा। ओमन अब्बड़ फोन लगाथे बेटा, हड़ताल में आ जाते चाचा कहिके। ते रायपुर जाते हो, हड़ताल बने कहत रहे बेटा। ले ना बाबूजी, सुबह जाहूँ, शाम तक आ जाहूँ। उसन बात नो हे बेटी, तुरंत आए के अउ जाए के रतिस ना, आतेंव जातेंव, तेला जानते नहीं, बात अइसन हे बेटा। हड़ताल के कारोबार हे, 2 दिन के 4 दिन, 15 दिन, 1 महीना घलोक लग सकथे। अब ओ हिसाब से भेजहूँ त जाहूँ बेटा। ले ना बाबूजी, का होही? अब मैं जाके आ जाहूँ। एक ठन अउ बात रहिस बेटी। का बात हे गा? बैंक गे रहेंव, बड़ अकन पैसा निकाल परे हँव। एक आध ठन सामान तोरो बर रायपुर ले लेतेंव कहत रहेंव बेटा। नहीं बाबूजी, मोला तो कुछु नहीं चाहिए। मंगा ले ने बेटा, खाली हाथ आहूँ रे, एक आध ठन सोना चांदी ला लेतेंव। बाबूजी, मोला तो माँ के जरूरत रहिस ना, अपन माँ ला के दे दो, कुछ नहीं चाहिए ले रे बाबूजी। भाई, अब तोर विचार हे ते। ए पूजा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। ए दे या, एमे तो सारी सामान ला मैं हा जोर दे हों या। सबो सामान ला बराबर जोरेस। हाँ। हाँ। सुनत हस पूजा के बाबू। हाँ जी। ये जो तुमन रायपुर जात हो या, हाँ, हाँ, हाँ। का 15 दिन लागी, का महीना दिन लागी? सही बात हे। हाँ? अतका बड़ हमर खेत कुरिया घर कुआर हे। हाँ, हाँ। ये दे घर में महतारी बेटी रबो यो। त मैं घर ला संभालूं कि खेत ला संभालूं दई? कइसे कहत रहे हो? मैं अइसे कहत रहेंव या। हाँ। हमर गांव के कोतवाल बाबू नहीं हे? हाँ, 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 हाँ। तेला कन जाके चेतात रहते हो, घर डहन आवत जावत देखत रही दई। बढ़िया बात लगे हे, मैं जात जात भाई ल चेता दूँ, लेकिन ओला चेताए के पहिली एक कन तोला चेतात रहेंव पूजा के माँ। का बात हे? सुनत हस? हाँ। तोला बताएंव ना, आज तक ये लइका ला छोड़ के मैं कोई डहर नहीं गे हूँ। हाँ या। मैं तोर भरोसे ये लइका ला छोड़ के मैं रायपुर जात हूँ। मोर आत ले बढ़िया प्रेम व्यवहार ला बना के रखे रहू अउ बढ़िया घर ला चलात रहू ना। हाँ जी। सुनत हस बेटा? जी बाबूजी। तोर माँ ह कोई भी काम ला तियार हे रे मोर हीरा, बढ़िया खुशी खुशी हर काम ला करना हे, छोटे छोटे बात में रिसाना नहीं हे बेटा ना। जी बाबूजी। ले तो चलो तो फिर, ले मैं जल्दी आए के प्रयास करहूँ, खुश रहू, आनंद रहू। चलो नया हो टोला तपन खोजन लगथे गा। दिल मोर गावय गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावय गाना, तारे नारे नारे नाना। मन मोर झूमे नाचे, मन मोर झूमे नाचे, दिल ये दे गावय गाना। दिल मोर गावय गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावय गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावय गाना, तारे नारे नारे नाना। जय राम भैया, जय राम, बड़ खोजत हस यार। कहाँ जात हस, छैला? रायपुर जात हूँ हड़ताल में भैया राम। आज ले आ जाइए। सांझ ले आते हूँ, तक बड़ बेग ला धर के जाते हूँ रे। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ भाई। मैं एक ठन बात लेके आए रहेंव बन्नू लाल। का बात भैया? जाए बर तो जात हूँ रे। हाँ। पूजा बेटी ल छोड़ के हाँ घर ले बहिर नइ गे रहेंव। हाँ भैया। मैं अइसे कहत रहेंव बन्नू। कैसे? कहे नहीं त मोर आत ले घर डहन ला आरो ले रहिबे कहिके केहे बर आए रहेंव भैया। अच्छा बात बताए भैया। हाँ। ते कहत हस पूजा बेटी के देखभाल करबे भाई। हाँ। तो अच्छा बात हे। हाँ भैया। लेकिन मैं तोला समझात हूँ। का बात ला भैया? काबर बेटी के देखभाल तो मैं कर लूँ। हाँ। पर अभी घर नवा हे। हाँ भाई रे। दाई बर लइका, लइका बर दाई। दाई, सही बात हे। ये स्थिति देखते बहुत जल्दी मैं आए। बहुत जल्दी आए के प्रयास में रहूँ मोर भाई। एक ठन बात रहिस। का बात? जाए बर जात हूँ बन्नू लाल, तहूँ बचपन के संगवारी अस रे। हाँ जी। कहीं सामान मंगाए के होही तोरो बर रायपुर ले ले आतेंव कहत रहेंव। अरे थोके सुरता आगे भैया। हाँ। रायपुर शहर जाही कोतवाल। अच्छा। हमर घर कोतवालिन फरमाइशी करिस हे। अरे का चीज के भैया? मंगाबे वो, मोर खाए के शौक लागत हे। का खाए के शौक करत हे गा? त मैं कथों का खाबे? हाँ, हाँ। त वो बताइस, हाँ। भीतरी मिठाई। भीतरी मिठाई। कते दुकान में जाके मोला भीतरी मिठाई दे कहो, मोहिल भीतरा दी। ये बइठे के मन सबो जानत हे, मिठाई ले यहाँ दे नहीं जाने। ए मन जानथे। का गा? काला कथे नोनी हो भीतरी मिठाई हो? बताओ, बताओ। ए मन तो मुझसे ले कर दिस नहीं जाने रे भाई। भीतरी मिठाई नहीं जाने? अहं। जानत हे लेकिन तानत नहीं। का चीज हे रे? अरे कुछ नो हे दादा, ओकर नाम हे केरा। केरा, तो वही नहीं बोलते भैया केरा कहि के रे। 3 दर्जन लाबे। तुमन तो दुए झन हो बन्नू। 1 दर्जन कोतवाल खाहूं। हाँ, हाँ। 2 दर्जन कोतवालिन। अरे। हो सके भगवान फल फूल के खास नान मुन किन दे। ऐसे? ते 3 दर्जन केहे मोर भाई। हाँ। मैं तोर बर 5 दर्जन देहूँ बन्नूलाल। हाँ भैया। लेकिन मोर घर डहन ला आरो ले रहिबे। हाँ भैया, ले जय, से। जय राम भैया। चल शहर जाबो नी रे संगी, ए गाँव ला छोड़ के शहर जाबो, चल शहर जाबो रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जाबो। गाँव ला छोड़ शहर डहर, गाँव ला छोड़, गाँव ला छोड़ शहर डहर, झंझा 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 रे, मोर गँवई गंगा हे, मोर गँवई गंगा हे, मोर गँवई गंगा हे, मोर गँवई गंगा हे, मोर गँवई गंगा। चल शहर जाबो रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो ना भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। ये दे चल या, ये दे हमर घर पूजा के बाबू चल दिस रायपुर, हैं? अब ये दे घर मा महतारी बेटी रहना हे दई। अब तो ये घर मा मोर राज आ गे वो, हैं? मोला कोतवालिन ह केहे हे, घर के सरी काम बूता ल टूरी ल करवाबे दीदी, तब ते घर म राज ल करबे कहिके, हैं? चल जाथंव, पूजा टूरी कहाँ तेला आरो लेथंव वो, अउ घर के सरी काम बूता ल तियारथंव या। ए पूजा। हाँ माँ। अई आ तो बेटी, आ तो वो। का हो गया? अई कहाँ गे रहे ते हा? मैं तो घर में बैठे रही हूँ माँ। घर में रे? हाँ माँ। कस बेटी, घर में रहथस, रहा तो महतारी कहीं काम ला करत हे, चल तो ओकर सन हाथ ला बटा ले, कहीं काम ला करे लाग दे, हाँ? तोर अतका घला दिमाग नहीं हे वो। का होगे त माँ, काबर अतेक चिल्लावत हस? का होगे कथस बेटी, आज घर में एक बूंद पानी नहीं हे। पानी नहीं हे? त वो। कैसे माँ? अई लाइन हा गोल हो गे बेटी, पानी हा नहीं हे कहिके आज मैं खाना घला नहीं बनाहूँ पूजा। मैं अइसे कहत रहेंव बेटी, ते हा एक कन चल देते बोरिंग, पानी ला भर के ला देते पूजा, तहन तो मैं सुग्घर खाना बना देतेंव दाई। ले ना माँ, मैं पानी भर के ला देती हूँ। अइसे ना, हाँ, तो ले जा बेटी, ते पानी भर के लाबे, तहन तो मैं सुग्घर खाना बना दूँ यार। हाँ भैया। हमर गाँव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे, हाय। हमर गाँव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे, कइसे हंस मुस्कावत हे, कइसे हंस मुस्कावत हे, कइसे हंस मुस्कावत हे, कइसे हंस मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन कइसे हंस मुस्कावत हे। माँ, हे माँ। अई आगे बेटी। हाँ, मैं पानी भर के ला रही हूँ। अई तो जा ना या, भीतरी में रख दे ना वो। हाँ, माँ। ये दाई, मैं टूरी हा मोर बात ला मानही त नी मानही कहिके डरात रहेंव या, फेर मोर बात ला मानिस वो। ये दे अभी असन काम ला करत हे। चल जाथंव, कपड़ा मन माढ़े तेला कचवा लेथंव गौकिन या। ए पूजा। हाँ, माँ। आ तो बेटी, आ तो या। का हो गया? अई मोर खाना बना देते, काहेच करबे बेटी। अइसे कर ना पूजा, एक कन तरिया चल देते बेटी, कपड़ा मन माढ़े ना, ते कांच के ला देते, कहत रहेंव या। ले ना माँ, वहू काम ला मैं हा कर देथंव या। अइसे ना, हाँ, ले बेटी, ते सुग्घर कपड़ा ल कांच के ला, तो रात में तो मैं सुग्घर खाना ल बना के रखे रहूँ ना। हाँ भैया। ये लचक के जाए कनिहा, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। हाय लचक के जाए कनिहा, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। रस्ता हे बिछलिया, मारे नजरिया, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। रस्ता हे बिछलिया, मारे नजरिया, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। हाय लचक के जाए कनिहा, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। हाय लचक के जाए कनिहा, मैं जावंव कइसे परिया हो, लचक के जाए। माँ, हे माँ। अई आगे सिया। हाँ, मैं कपड़ा धो के ला रही हूँ। तो जा ना बेटी, बखरी डाल लेके सुखो दे ना वो। हाँ भैया। ये दाई, ये टूरी ला देखथंव या, काम ला तो करे बर करत हे, मार टूरी हा ओधे चोधे ल धरथे वो। हाय, मोला कोतवालिन बिचारी केहे हे, ये घर म राज करबे दीदी, त ते ओकर धुरिया धुरिया रबे कहिके वो। अब ये टूरी घर म अइसने करही, तहाँ तो मैं बिन नहा के मर जाहूँ या। हाय, मोला ये घर में राज करना हे ना, त ये टूरी के निकाला करना मोला जरूरी हे। पर एकर निकाला मैं कइसेच करंव? मोर तो कुछो दिमाग नी पूरत हे गौकिन वो, का करों का नी करों दाई। तेकर ले तो रोगही कोतवालिन ह ठउका बेरा म घला नी आय वो। का करथे का नी करे दाई, मैं ओकर घर देखे हंव, कुरिया देखे हंव, अब मैं कहाँ खोजे ल जाहूँ मैं कथों। अई ये कोतवालिन, अई ये कोतवालिन। ते हा कहाँ झरमिर झरमिर जात हस ते? हाय, मैं तुहिच ला खोजत आत रहेंव रे। आई महूँ तुहरे घर आवत रहेंव दीदी। हमरे घर आत रहेस या? हाँ वो, आई बाप रे। खुश रह बहिनी, खुश रह या। सुन ना कोतवालिन। हाँ। ये दे तोर बात ला मानेंव रे बहिनी। हाँ। तब ये दे मोला घर में कना आराम मिलिस या। आई, त वो पूजा सरी काम बुता ल करथे दीदी। सरी काम ला करवाहूँ मैं तिया। पानी कानी कपड़ा लत्ता सब ला वो। आई। फेर सुन ना। हाँ। ते मोला एक ठा बात कहे ते मोर से समझ नी आत या। आई, का बात हे? ते मोला नी कहेस या? हाँ। ते घर में राज करबे दीदी, त ओकर ले ते धुरिया धुरिया रबे कहिके। हाँ वो। अउ एक ठन घर हे, मैं ओकर कइसे धुरिया रहूं मैं हा वो? आई, ते ओकर ले कइसे धुरिया रहूं कहिके मोला पूछथस दीदी? हाँ। आई, अभी मोरे ऊपर दुख आगे, तोला काला बताहूं या? तोर ऊपर दुख आहे? हाँ या। त तोर ऊपर का दुख आहे ते मेर या? सुनत हस दीदी? हाँ। हमर घर कोतवार के ना, हाँ। मार बड़ जोर के तबियत खराब। भाई, वाह, कब के तबियत खराब हे बाबू के वो? भाई, कब के कथस दीदी? हाँ। ये दे, तुंहर घर ले बइठ के गिस या। हाँ, हाँ, हाँ। घर में जाके खटिया। अरे दाई, वाह कतिक पान हे ते मेर या? आई, कतिक पान हे कथस दीदी? हाँ। आई, ओ हा बने हो जाही कहिके, ओला बालोद के हॉस्पिटल लेगे हन या। हाँ या। ऊंहचो भर्ती नी लिस दीदी। हाँ, हाँ। ओकर बाद ओला धमतरी हॉस्पिटल लेगे। आई। ऊंहचो भर्ती नी लिस। हाँ या। आई बने हो जाही त हो जाही कहिके रायपुर में भर्ती करेन वो। आई वहाँ रायपुर, वहाँ डीके हॉस्पिटल में वो। हाँ या। ये दाई, त बनेच पान तबियत खराब हे का या? आई, उहाँ ना डॉक्टर मन हा ऑपरेशन होही कहत रहिस या। आई, वहाँ ऑपरेशन होही कथे वो? हाँ वो। ये दे बड़ सीरियस हे का बाबू हा वो? आई, ऑपरेशन में 20,000 लागही कहत रहिस दीदी। हाँ, हाँ। ते हा तो जानत हस ना। हाँ या। आई, मोर करा पइसा कौड़ी हा नइ हे। हाँ। पहाड़ के बहिनी नानपन के संगवारी ए, आई पइसा चला दिही कहिके तोर करा आवत रहेंव या। सुने कोतवालिन, हाँ। ये दे ते हा यार, त ये मोर सुख अउ दुख में ते हा साथ ला देथस बहिनी। हाँ वो। आज तोर ऊपर दुख आहे, त मैं हा तोला साथ नी दूहूं या। मैं तोला पइसा दे बर देहूं। हाँ। पर ते पइसा ल कब तक वापस करबे? ये दई, ते पइसा ल कब तक वापस करबे कथस दीदी? हाँ। हमर घर कोतवाल हा जइसे बने हो कहिबो। हाँ। वइसे पइसा लान के दे दूहूं या। अइसे ना? त ले रे, मैं पइसा लात हों त ना। हाँ वो। ए कोतवालिन, हाँ। ते मोला 20,000 मांगेस ना? हाँ वो। ये दे 20,000 ला धर। फेर सुनत हस कोतवालिन? हाँ। मैं तोला पइसा ला दे बर दे पारेंव, हाँ। हाँ। फेर सोचथों रे, मान ले काली चल के कोई हमर घर पटेल ह आ जाही, अउ मोला कही, मैं तोला 20,000 धरा रहेंव पटेलिन, ते पइसा कहाँ हे लान कही, त मैं का कहूँ ओला वो? ये दई, ते आरुग कहींच नइ जानस का दीदी? त जानतेंव त मैं तोला पूछतेंव या। आई, आई ये पइसा ल देखत हस ना दीदी? हाँ। आई ये पइसा ह ना, तोर रस्ता कांटा ला साफ कर देथे वो। कइसे या? कइसे कथस? हाँ। मार घर में जाबे दीदी। हाँ, हाँ, हाँ। घर के दरवाजा अलमारी ल कर देबे खुल्ला वो। पहिली ले? हाँ वो। तहान या? अइयो पूजा टूरी रख देबे घर में। अई रखवारी करे बर ना? हाँ दीदी। हाँ, तहन का होही या? ओकर बाद ना दीदी। हाँ, हाँ। ते हा ओखी लगा के चल देबे तरिया नहाए ला। हाँ, तहन या। सुने दीदी। हाँ। ओकर बाद ना मार घर में आबे ते हा, झरमिर, झरमिर, झरमिर वो। तहन कइसे होही या? त कस या? हाँ। अई का मैं कर रामायण पढ़त हों, ते मोला ते हा, तहान, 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 तहान। मैं तोर बात ला समझ गेंव कोतवालिन। ये पइसा के चोरी के इल्जाम में पूजा टूरी ला फंसा दे। अउ मार पीट के निकाल दे। त बनेच के बात हे, हाँ? हाँ। हर्रा लागे न फिटकिरी वो, सांपो मर जाही, लउठी घला नी टूटही या। ये दई बड़ जल्दी समझे दीदी। हाँ, बड़ जानथस रे कोतवालिन तहूं या। फेर सुने या। हाँ। आ ये पइसा ला ते दे हस ना। हाँ। आ एकर बात हा हमर दोनों कोई के बीच में रहना चाहिए या। ते चिंता मत कर, ये पइसा के बारे में कोनो ल नी बताओं रे, तोर मोर बीच में रही बात हा। त ले दीदी, आ ये पइसा दे डरे, ये पइसा धर के जाहूं हॉस्पिटल, त हमर घर कोतवाल के इलाज होही या। चल ग, जब आथस तब ले कनी बइठथस, तहन जात हों, जात हों कहिके कथस या। ले दीदी, अई बने हो कही, तहन बइठे ला हूं या। अइसे ना? हाँ वो। लेगे, जल्दी आबे गे, तोर बिगर गाँव सुन्ना लागही रे। आई। ते आबे ना कोतवालिन? हाँ। तहान दुनों बहिनी ना मस्त मेला घूमे ल जाबो या। आई। हाँ, डोंगरगढ़ के मेला जाबो। हाँ, वो। मार उहाँ उड़न खटोला म चढ़ के झांक झांक के देखबो या। हाँ, या। सुने कोतवालिन? हाँ। तैं घूमे ला आबे हो। आबे ना? आई, मैं हा त आहूँ कहात हँव या। हाँ, ते आबे, मार डोंगरगढ़ के मेला जाबो, रंग रंग के आनी बानी खाबो रे। हाँ वो। हाँ, तैं घूमे ला आबे वो। हमर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे वो। हमर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे वो। हमर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना। ये दे या, कोतवालिन बिचारी बड़ सुग्घर उपाय ल बताइस हे दई। अभी असन पूजा घर म नइ हे, चल जाथँव या। कपाट पे उघरा करके रख देथँव, त फेर पूजा के आरो लुहूँ या। ये दे। ये दे मोर काम बनिस, अब पूजा कहाँ हे तेला आवाज देथँव वो। ए पूजा, ए पूजा। माँ, माँ। कोई डहर ले आथस त एकदम हमला घुमा डारथस दई, हमला चक्कर आथे ते हा। का होगे माँ, काबर अतेक चिल्लावत हस या? का होगे कथस बेटी? आज कइसे इतना बेटी? मोर मन एकदम उदास उदास कस लागत हे पूजा। उदास उदास लागत हे? हाँ या। कइसे माँ? मैं अइसे कहत रहेंव पूजा, जब ले तोर बाबूजी रायपुर गे हे या, तब ले मैं एको दिन खेत डहान नइ गे हँव। ते डहान खेत डहान ले घूम फिर के आ जातेंव का, कहिके तोर कहत रहेंव बेटी। त माँ, तैं खेत डहान घूम के आहूँ कथस? हाँ या। ले माँ, तैं जाके आ जा या। देख बेटी, ये तो मैं कभू घर ला छोड़ के कभू मैं कोई डहान नइ गे रहेंव या। आज घर ला मैं तोर माथे छोड़ के मैं ह जात हँव बेटी। ते जानत हस ना, हमर घर चीज बस जगह जगह माढ़े रहिथे पूजा। हमर घर कोई बइठइया आ जाही बेटी, ते वो मोर आत ले बहिरी म बइठार के राखे रहिबे। अउ सुन, मैं घर कुरिया म तारा कुची लगा दे हँव, तहूँ मोर आत ले बहिरी म बइठ के रहे रहिबे ना बेटी। हाँ, माँ। अउ देख, मैं ह जल्दी जाहूँ, तहन मैं जल्दी आत हँव या। हाँ, या। देख बेटी, मैं तोर कानो कान चेता के जात हँव, ते घर ला छोड़ के कांचोत मत जाबे ना। ले माँ, मैं घर के बहिरी म बइठे रहिहूँ। हाँ, तले मैं जाँव बेटी। हाँ, माँ। ले पूजा, मैं जात हँव या। हाँ, या। बने राखे रहिबे बेटी। हाँ, माँ। ये दे वो, मोर ओखी बनिस दई। चल जात हँव मैं ह अब तरिया नहाय ला वो। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे मन के नगीने में, देख लो मेरे मन के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। ये दे या, मोर ओखी बनिस, अब जाथँव टूरी घर म हे का हे तेला आरो लेथँव या। ए पूजा। हाँ माँ। अई, इहिच का बइठे हस बेटी? हाँ या। ले पूजा, मैं हा नहा धो के आ गेंव बेटी, अउ खेत डाहर घला घूम के आ गेंव। हाँ माँ। ले ना, मैं कपड़ा लत्ता सुखात हँव, त तोर बर खाना निकालहूँ ना बेटी। हाँ या। भाई, यहाँ का हे वो? ये तो मैं अभी खेत डाहन गेंव दाई, सुग्घर तारा कुची लगा के गे रहेंव। आके देखथँव यहाँ का भंग भंग ले घर उघरा दिखथे। ले देखे, ले देखे वो। अलमारी हा खुल्ला होगे। मैं ये 20,000 रखे ते पइसा नइ दिखत हे दई। रहा पूजा ला जाके एक भाखा पूछ लेथँव या। ए पूजा। हाँ माँ। हाँ तो बेटी आत या। का हो गया? अई हमार घर कोई बइठे उठे ला आरिस का बेटी? नहीं माँ, हमर घर तो कोई नहीं आहे माँ। कोई नहीं आही? नहीं माँ। त ते काकरो घर बइठे चल दे रहेस का या? माँ, मैं तो घरेच में बइठे रहेंव। अई घरेच का रहिस? हाँ माँ। त कस पूजा, मैं ह तो खेत गेंव त सब फोटारा कुची लगा गे रहेंव बेटी। आके देखथंव पूजा, मार घरे मार भांग भांग ले उघरा दिखत हे पूजा। जानथस बेटी, भीतरी में जाके देखेंव बेटी, अलमारी ह खुल्ला दिखत हे। मैं वो 20,000 रखे रहेंव ते पइसा नइ दिखत हे पूजा। त ते पइसा ला देखे हस का बेटी? माँ, पइसा ह नइ दिखत हे? हाँ पूजा। त माँ, ते ह बने सुरता कर माँ, पइसा ला दूसर रख के भुला तो नइ गे हस ना? नहीं बेटी, मैं तो पइसा ला अलमारी में रखे रहेंव या, मोला अच्छी तरह याद हे पूजा। बता दे ना बेटी, देखे हो मत या। त माँ, मोला पइसा के अइसे का काम माँ? मोला पइसा के जरूरत हे, मैं तो तोला मांग लेथंव ना माँ। पूजा, ये तो सही बात हे बेटी, तोला कहीं चीज लेके रहिथे त पइसा मोला मांगथस या। हाँ माँ। हो सकथे बेटी, मैं ह घर म नइ रहेंव, तोला कहीं लेके शौक लागिस होही, धोखा में कोई पइसा ला निकाल पारे हो बस। अइसे कर बेटी, तोला पइसा चाहिए ना, 100-50 ला रख ले, बाकी पइसा लाके मोला दे दे ना पूजा। त माँ, मैं ह पइसा धरे रहूं, तभे तो लाके दूहूं का माँ। तब सही नइ जानस बेटी। मैं पइसा ला नइ जानों माँ। पूजा, ते ह नइ जानों, नइ जानों कहिके कथस बेटी। हमर घर के पइसा गिस ते गिस कहाँ या? आज तक हमर घर में एक पइसा चोरी हारी नइ होय बेटी। जेकर के पइसा जेकर माड़े रहा, जेकर के सामान तेकर रहा बेटी। आज मैं कंतरिया खेत धान का चल देंव या। मोर हाथ ले घर में 20-20 हजार रुपया चोरी होगे पूजा। बेटी, मोर से मजाक मत कर ना पूजा, धरे होवत ते लाके दे दे या। त माँ, मैं तोर से मजाक काबर करहूँ माँ? माँ, मैं पइसा धरे रहतेंव त मैं तो लाके दे देतेंव ना माँ। कहाँ गिस? कहाँ गिस पइसा घर के? हैं? आज तक मोर घर में एक पइसा चोरी हारी नइ होय टूरी। अउ ते नइ जानों, नइ जानों कथस? नइ जानों माँ। कहाँ जाही घर के पइसा हरे? हैं? कहाँ जाही? मैं नइ जानों माँ। ते का बोलत हस कि हमर घर कोई आए नहीं हे कहिके बोलत हस ना? हाँ माँ। ना ते घर ला छोड़ के कहाँ तो गे नहीं हस? नहीं गे हूँ तोर माँ। सिवाय घर में कोई तीसरा मनखे नहीं आए रे। हैं? त घर के पइसा कहाँ जाही? ते नइ जाने त मैं जानों? मैं नइ जानों माँ। ते आज सोच सोच बता रे, पइसा ते कहाँ करे हस? त माँ, मैं ह पइसा धरे रहूँ तभे तो बताहूँ का माँ। त कहाँ गे घर के पइसा? जानों माँ, मैं नइ जानों वो। का हमर घर के पइसा के गोड़ हाथ हावे रे? नहीं। हैं? जब ए घर के पइसा दूसरा का चले जाही, हैं? हमर घर के पइसा का धरती खा गे के आकाश में उड़ा गे? ते ह सच सच बता बेटी, कहाँ करे पइसा ला या? त माँ, मैं तोर से झूठ काबर बोलहूँ माँ? कोई जाने रे, हैं? कोई जाने रे? कोई जाने माँ। हरामजादी नहीं तो, नहीं जानों, नहीं जानों बता। बता पइसा कहाँ करे? ले ना का होइस माँ, आज ते मोला एक झटकन मार देस माँ। हाँ। माँ, मोर यकीन कर माँ, मैं पइसा नइ चोराहूँ माँ। अच्छा, मैं तोर यकीन करों रे दोगली झूठी। हाँ, ते कब ले सचवादी हो गेस रे? ते मैं तोर बात ला पतियाओं मैं, हाँ? दोगली गतर के नहीं तो, ना तुम मुदा ला तोला तियार के घेरे हो कि घर ला बने राखे ना बे बेटी कहिके, हाँ? घर ला रखाई तो तोर, उल्टा घर के पइसा ला चोरी कर रे। नहीं चुराहूँ माँ, मैं नहीं चुराहूँ। ए बस्ती वाले मन जानही त तोला का कही नहीं? हैं? कि आज पटेल घर 20-20 हजार रुपया चोरी होगे कहिके हाँसही? हैं? पूजा, मैं तोला पूछत हँव बेटी, अभी कहीं नहीं बिगड़े बेटी। हैं? पइसा ला लान के दे दे पूजा। घर के बात ह घर म रह रही बेटी। त माँ, मैं पइसा धरे रहूँ तभे तो लाके दूँ का माँ। त ते सही में नइ जानस? मैं नहीं जानों माँ। ते हा अइसे में नहीं बता टूरी, हाँ? तोर आज खांगे हे रे, मैं तोला उगला के रहूँ रे, पइसा नहीं माँ, नहीं माँ। नहीं माँ। कितना सताती है। हरामजादी नहीं तो। कितना रुलाती है। तोर सिवा पइसा कोनो नहीं निकाले, समझ गए? याद वो जब जब मुझको आती है, आती है। नहीं जानस? नहीं माँ। नहीं जानस ना? नहीं माँ। त तोर लिए घर में एक पल जगह नहीं है, समझ गए? हैं? जब ते घर के रखवारी नहीं कर सकस, ते घर में रह के का करे? ते निकल। माँ, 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 माँ। भाई कथे भैया, घर में जाबे, पूजा बेटी के देखभाल करबे जी। अउ ए घर में आके का देखत हव दाई ददा हो? ए मोर गरीबी लइका, मोर देवता हीरा बेटी, ए का अइसे गलती करे होही, जेमे पटक के घिल्ला के मारत हे? हे भगवान, ए बात ल पूछे बिना मोर मन तो नहीं माने। माँ। बेटी रोवत हे, मोर छाती धड़कत हे। जाओ भौजी ल पता लगाओ, एमे कारण का हे? ए लइका ल मारत काबर हे, पता करना चाहिए। ए भौजी। माँ। आई कोन अस या? आबे तब जानबे या। उही करा थोड़े जान डारबे। आई कोतवाल बाबू तें ओ। हाँ भौजी। आई पाँव परत हँव बाबू। खुशी रह भौजी, खुशी रह। त कइसे आस हमर घर या? मैं रेंगत रेंगत आ हों या। तो कहाँ का तर के नहीं तो? कहते मन के रेंगत नहीं आवे? जे मैं रेंगत आ करके मोर का मजाक करथस? खखाए बिल्ली खम्भा नोचे कथे दाई हो। हाँ, अपन बेटी बर भड़के भड़के, साथ साथ कोतवाल बर भड़के हे। फेर पूछे बिना जाओ नहीं, कारण का हे? भौजी। हाँ। एक दिन ये घर में आए रहेंव। हाँ। जब ते नवा आएस, अउ ये सब बात ला बताए रहेंव। बचपन के माँ के मया नहीं जाने, माँ काला कथे ओला नहीं जाने। हाँ। आज ओकर माँ के दुलार पूरा करबे भौजी। हाँ, केहेंव वो। वचन दे रहे लइका ल कोई प्रकार के दुख नहीं देंव बाबू। केहे बाबू। लेकिन आज मैं का देखत हँव, मोर हीरा बेटी ल घिल्ला घिल्ला के पटक पटक के मारत हस। बाबू। बात का हे भौजी, मोला बता। तैं मोला पूछथस या? हाँ। कि लइका ल तैं काबर पटक पटक के मारत हस कहिके ना? हाँ। तोर ये मयारू बेटी का गलती करे जानथस बाबू? नहीं जानँव भौजी। नहीं जाना? हाँ। त सुन बाबू, हाँ। मैं तोला बतात हँव या। हाँ। आज मैं टूरी ला घर में रखवारी करे बर छोड़ के आज मैं कन खेत डहन का चले गेंव। मोर खेत के आत ले ये तोर मयारू बेटी हे ना, 20,000 ला चोरा के धरे हावे वो। तोर खेत के आत ले ये बेटी 20,000 घर से निकाल के धरे हे। हाँ बाबू। ये कसौंदा वाले दाई अउ दीदी भाई मन सब भले पतियाली कि लइका पैसा धरे हे। फेर एक कोतवाल नहीं पतियाय, काबर? ये वो लइका नो हे जे लइका ते सोचत हस। ये तो देवता लइका हे, भाव भक्ति वाले लइका हे। आज तक जेब के पैसा चार आना चोरी नहीं करे हे। ओकर घर में का कमी हे? अपन बाप के एक झन बेटी, बड़े आदमी के लइका, काकर बर पैसा चोराही? भौजी। हाँ बाबू। ये लइका में विश्वास करे ला मत मार भौजी, पैसा नहीं निकाले वो। बाबू, मैं तो लइका ला मार पीट के पूछ डारेंव बाबू। हाँ। लेकिन पैसा के बारे में मोला नहीं बतात हे या। हाँ भौजी। सुने बाबू। हाँ। तैं एक झन ओकर मयारू कका हरस बाबू। हाँ भौजी। तो हर बात ला लइका ह मानथे ना। मानथे। अइसे कर ना बाबू, तैं जा, ओ लइका ला मना बोरिया के पूछ देतेस बाबू। वो पैसा ला कहाँ रखे तेला या? मैं जल्दी जाके पूछ लेथों भौजी। मोर हीरा बेटी पैसा निकाले कथे भगवान। मोला तो विश्वास नहीं होथे, लेकिन जाके पूछथों पूजा बेटी ला कहाँ तक के सत्य हे। तोर बारे में का सुनत हों? तोला घिल्ला घिल्ला के पटक पटक के मारत हे रे मोर हीरा। मोला बियापत हे बेटी, तोला 20,000 पैसा निकाले कथे। निकाले होबे त बता देबे दाई। पूजा, बेटी, पूजा। काका। नहीं बेटा, मत रो बेटा। हारे न हिम्मत, बिसारे न राम कथे बेटी। आज वो तो मैं संत जानेंव, देवता लइका समझत रहेंव बेटा। तोला पटक पटक के घिल्ला घिल्ला के मारत हे बेटी। तोला 20,000 पैसा निकाले कथे रे मोर हीरा। नहीं काका। निकाले होबे त बता देना बेटा, बता दे दाई। नहीं काका, नहीं। मैं पैसा कौड़ी ले नहीं जानों काका। हाँ बेटा। मैं पैसा नहीं चोराओं, मैं पैसा नहीं चोराओं काका। कैसे समझाओं बेटी? हाँ माँ तुझे कहाँ। आसमान ले छुअत हे, मैं कैसे समझाओं? तेरे बिना सूना रहूं जहां। तोर मार ला कैसे बचाओं बेटा? कैसे मानही वो हा? मैं तो जान डरेंव बेटी कि पैसा नहीं निकाले तेला। मैं तो पतियात नहीं हूँ बेटा। जा देख तो मान जाए तो अच्छा है बेटी। मोला पिया पथरे मोर हीरा। भौजी। आई आगे सिया। आगे भौजी। त बताइस पैसा वो? लइका पैसा नहीं निकाले भौजी, साफ बताइस कका। हाँ। दाई 20,000 कथे, ओमा के 20 पैसा नहीं जानो। मोर लइका ल मत मार भौजी। त कस बाबू? पैसा वो नहीं निकाले। त लइका हा पैसा ला नहीं जानो कहि कथे वो, हैं? त मोर घर के पैसा कहाँ चल दिस होही त? तोर घर के पैसा कहाँ करे, कोन ला दे, कोन लेगिस, ओला मैं का बता सकथों भौजी? बाबू, हाँ। मोला ये बात समझ नहीं आय बाबू। आज तक मोर घर में एक पैसा चोरी हारी नहीं होय या, हैं? हाँ। काकर अतका हिम्मत हो गे, जे आज मोर घर ले 20-20 हजार रुपया चोरा के लेगे ते हा बाबू? अब जे जानही उही चोरी करही भौजी। हाँ। नहीं जानही वो काला करही। सुने बाबू, अब मोला सब बात समझ आ गे बाबू। कैसे? मोर घर में भी आदमी ह चोरी कर सकथे बाबू। हाँ। जेकर घर में रोज के आना जाना हे अउ जे बहरी अउ भीतरी ला जानथे ते ह। बात तो सही कहत हस भौजी। हाँ। सुनी बाबू, हाँ। रात दिन ते घर में आना जाना तो लगे रथे। मैं छोटेपन से घर में आत हूँ। हाँ। एक कौंरा खा के जात हूँ। ता कोन मेर का रथे, कोन मेर का माड़े हे, सारी चीज ला ते जानथस ना? हाँ भौजी, मैं जानत हूँ। सुनी बाबू, हाँ। मोर घर के पैसा सही में लइका नहीं निकाले या। पता लगात हे भौजी, कोन निकाले होही वो, मोहू समझ नहीं आत हे। मोर घर के पैसा ला तो, तेरे घर के दोबला चोट्टा का तरके, मोर के शाबाशी मारे ला हस। हो गे ना, झूठ बोले कौआ काटे, काले कौवे से डरियो। अब समझ में आ गे, कहाँ तक सत्य हे, कहाँ तक झूठ हे। मोला कोतवाल आदमी ल कहाथे, ए घर में ते हमरे घर आथस, तोर सिवाय पैसा कोई नहीं निकाले हे। कोतवाल ल देख कैसे इल्जाम लगाथे तेला, जैसने कोतवाल ल फोकट कहाथे, वैसने मोर लइका ल फोकट। पैसा तो पूजा ने निकाले हे, न कोतवाल ने निकाले हे, पैसा तो इही निकाले हे। मोर घर के पैसा मैं निकालहूँ तो कहीं लागथे? मैं ये घर में नान पान के आत हूँ, खा पी के जात हूँ, मैं तुम्हर घर के पैसा निकालहूँ? हाँ, अब बात तो जबान में अइसे बाबू, हैं? पैसा तोर सिवाय का दूसरा मनखे नहीं निकाले, काबर? हाँ, हाँ। रात दिन आत रहिस, हाँ। खा बोज के जात रहे। सही बात। जब ले मैं घर में आहूँ ना, हाँ, हाँ। तोला ढंग से खाए बोजे नहीं मिलत हे। नहीं मिलत हे। तब भौजी कोई रहन जाए। हाँ। घर सुन्ना परे, पैसा मोटरा से तो जीव बड़ी जर रोगहा दोबला। रोगहा दोगला मत कह, रोगही, रोगही के रोग रही, कठवा को रही, मर जाबे रोगही हमर का। और आ जाए दोबला नहीं तो। ते मोला दोबला मत कह, ते दोबली। पैसा ते निकाले, वो निकाले कहाथे, का होई दाई हो? गरीब घर ले आए हे, अपन आदत ला कोई नहीं बताए। गरीब घर ले आए हे, बड़े घर झपाए हे, पैसा ल मोटराए हे, अपन भाई घर अमराए हे। मोर भाई बात का गरीब नहीं हे, जब बड़ा पैसा छोड़े जाहूँ मैं, हाँ। कोतवाल होथे गरीब नहीं हे, वो तो कोतवाल अउ कोतवालिन हसन से जियत खात हे। ये पैसा निकालो 20,000। ते हा सोच बा, मोर घर के पैसा लाथस त नहीं लास? हाँ। जी थाली में खाथस, वी थाली छेद कर सकते हैं? हाँ, हाथ धरे वहाँ, हाथ धो, आज खा, खा ले। ते मोर का मजाक वजाक मत कर, समझ गेस? मजाक मजाक कथस, इही कहे दाई हो। का कथे सियान मन ह सुने हाना म जोड़े रथे। नी देखे रही देख परिस, नी सुते रही जठा परिस। धान न झोला जियान परे तोला, खने बर न कोड़े बर, फोंके फोंक ल टोरे बर। ते मोर का ज्यादा भाषण वासन मत दे, तोर भाषण ल तोर कोतवाली ले जाके सुना। अब कभी तोर कोतवाली रतिस, मैं तीन घाव रमन डारतेंव। आई, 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 आई। ते कोतवाली ल रमंजबे। हाँ। हाँ? तोरे असलत के वही घुरघुरा मेड़वा हो। हाँ। जैसने कोतवाली ल कहा तैसे मैं नाचत हन, बड़ा कोतवाली रमजइया हे तो। हाँ। दाई हो, ध्यान से सुनत जहू। हाँ, सोने सरार सुखड़ी, हाँ, रोज दबावत हे कुकरी। रोज गाँव भाखरी उखान खाए लाखड़ी, सरई पाली बसना जान सुन के फंसना। ते हा ज्यादा मोर कर ना भाषण वासन मत दे, समझ गेस? मोर हीरा बराबर बेटी ल मारबे। मारबो, मारबो, मारबो। हमर लइका हे, वही मारबो, हम दुलारबो। लइका तो वो नहीं मारे, जेन ह पैदा करे हे। ये दाई मन ल पूछ ले, ओकरो मन का लोग लइका धरे धरे बइठे, अइसने मारथो। मारथन, लेकिन अइसन नहीं मारन। काबर? जन्मदाता वइसन नहीं मारे। अब ये कहाँ जनम दे हे? ये तो कहीं नहीं बाने जाने परसव के पीरा। दूसरा के लोग लइका हे, देवत हे भदाभद। अरे रोगहा नहीं तो, तोर मुख ला टारबे नहीं जाती है ते? ए बे बड़े सा रोगही। जानता है दुख कहाँ का तरके? हैं? बेमारी, बेमारी, सुगड़ी। मोला रंग रंग के गारी वारी मत दे। समझ गेस? नहीं देखे ते तोला देखा दूं, समझ गेस ना? या, नहीं देखे तेला देखा दूं कथे। मैं देखे बर मरते छूं। अब कोई आदमी कबे चल जी हाथी आहे, देखो कि नहीं जाएगी? हैं? मैं काला नहीं देखे तेला देखाबे। तोर जादा खांगे हे का हो? हैं? तोर खांगे हे? हाँ, हमर खांगे हे। का खांगे हे? टूरा के दाई खांगे हे। कहाँ तो कहाँ? टूरा के दाई खांगे हे कथस? झूठहा नहीं तो। झूठी? तीन घाव होगे मोला मारत हे दाई हो। तो ते तीन घाव कथस, ते जब जब मोर घर में आबे रे रोगहा, तोर अइसे कुचर कुचर के मार। ते तीन घाव मारे ते, अब कोई मोर नंबर लगत लगत में लग गे। अच्छा। मैं एक्के घाव मारहूं ना, हाँ, हाँ। ते लस खा जाबे। ते मोला मारबे, ते मोला मारबे। मोला मरइया हे। हाँ, जागे जागे सुतहू हो दाई हो। तुम्हर गांव देवता ढीला हे। हाँ, मैं कोई देवता होतेंव रे रोगहा, सच से भाई तुझे खातिर मुसा। अउ मैं कोई बैगा होतेंव रे रोगही, हाँ, मैं तोर बोल्टी ल पांगतेंव। हाँ, बोल्टी पांगइया हे, झूठहा गतर के, हाँ। कुछ हथलबरी खबरी। अरे कुकुर के गुहू ल देख लूं रे रोगहा, फेर तोर मुंह देखों चमचा। हाँ, तोर मुंह ला देखे बर दुनिया मरत हे। देखबे त गाल में स्नो पाउडर लगे हे अउ चाल में देखबे त कीरा परे। काकर चाल में कीरा परे रोगहा? तोरे रोगही। भाई कांदा खुला नहीं तो। मोर से जबान लड़ा रहता है। हाँ, एक हे दाई हो, चाल वाली चाल करे, बिन चाल वाली खोदर के घाव करे। काबर इसने मदद कहेगा? कैसे कहे? है मुसब्बी तो संतरा कौन चूसेगा? है मुसब्बी तो संतरा कौन चूसेगा? अरे भौजी जवान है, डोकरी हो जाने के बाद कुकुर नहीं सूंघेगा। हैं? मोर से बाते बाते धर हरामखोर, हैं? हमर बनाए कोतवाल, तो मोर से जबान लड़ावत हे। या, हमर बनाए कोतवाल कथे यार, यहाँ दे यार। मैं शासन बनाए हुए कथे भैया, शासन नहीं बनाए हे, इही बनाए हे मोला। तब मोला समझ नहीं आय, कब बनाइस होही मोला। मोला कैसे सुरता नहीं हे? हाँ, मैं जान रहा हूँ। अब लगातार उसनिंदा चलत हे, उसनिंदा म बनाए हे मोला। अब मैं आज ले जानते हो ना, मोला बनाए हे कहिके, दू झन कोतवालिन हो जाती। ओकर लोग लइका नहीं हे त नहीं हे। एकर दू झन लगातार हो जाती। ते हा मोला ना रंग रंग के मत का, बता देथंव, समझ गे? आज तक ते पटेलिन भौजी के मया देखे हस बाबू? हाँ। ओकर गुस्सा ला नहीं देखे हस। त तहूँ आज तक कोतवाल ला देखे हस। कोतवाल के नहीं देखे। ते काला नहीं करे रोगहा? कोर्ट मने अदालत, वार मने सैनिक। हाँ। एक कदम आगे बढ़ाओ तो आय, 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 आय। ते मोला कानून के बात बताथस, हैं? ते मोला का कानून सिखाबे रोगहा? हाँ। ते तोर मुख ला इहाँ टारथस त टार, अब मोर घर के पैसा। रोगहा गतर के नहीं तो। रोगही, अजरहीन, बेमारहीन की ही। जाबे रे रोगहा, मारबे धारे धार बोहाबे ते तो। ते जाबे रोगही धारे धार बोहाबे। अब नंदिया नरवा म धारे धार बोहाय म डर नहीं हे। वो तो जगह जगह बेसरम जागे हे वो। बोहात भले बोहात, नहीं बोहात ते बेसरम धर के वो। हाँ, बेसरम नहीं जाते, ते बेसरम से रोगहा नहीं तो। तोर मरना नहीं आय, घुरघुरहा गतर के। बेसरम के वही काम जे कर फेंकबे ते कर जाग देथे। ए हद के दोबारा घर में आ, तोर मुरकेट के नी गड़िया दूं ना, त मैं पटेलिन नो समझे। नहीं तो तोर मुरकेटल ते मैं सुरतात रहूं। ये मुरकेटही, ये मैं मुटुर मुटुर देखत रहूं। ते कर जाबे नहीं जाते हा? अब? जाता? जा, जा। मोर का जरा किरी किरी मत का, बता देता हूँ। ज्यादा लहा मत ले, मैं कोंटा म लेके बोल दूं। बड़ा मरैया हे, दोखहा गतर के हे। अंधियार में आ, अंधियार में आ। अंधियार तोर अंजोर में गतर नहीं चलत हे, दोखहा। ते ह दोबारा मोर घर में आ, तोर मुर्दा नहीं रेंगा दूं ना, त महूं पटेलिन नहीं समझे। ते काकर मुर्दा रेंगाबे? तोर मुर्दा रेंगाहूं, काकर रेंगाहूं? ए, रहा ते जे कसौंदा वाले दाई मन ला पूछन दे। तुंहर डहन मरथे ते मन रेंगथे वो। नहीं रेंगे ना? अब हमर डहन के मन तो ढेरिया रथे। मरथे ते मन नहीं रेंगे, रेंगाए जाथे। वो बांस के चार ठन चैली बनाही, चार आदमी बइठे। बंदन गुलाल, ए गुलाल धान पइसा छींचथे अउ कहा जाथे, राम नाम सत्य है, खाए पिए मस्त। जड़े में नमक डालथस रे भड़वा नहीं तो। हाँ? ते मोर घर में आ, तब तो बतात हँव, सारी खेले करा से चल बंटिन, हाँ? चल बंटिन। मोला घर ले मत निकाल माँ। हैं? तोर कका बला हे? तोर कका का भाड़ा बांधही? हैं? तोर कका का भाड़ा बांधही रे? तोर कका का बता। हरामजादी, गलती ते कर, करनी ते कर, अउ सजा मैं भोगों। तैं सोच, मैं घर ले निकल रे। तैं निकल। का करों कथों कर गो की? कोन जनी घर में का रखे हे? घर ला छोड़े के नाम नहीं लेत, देख। तोर तो मैं निकाला करके रहूं रे। जब तक तोर घर के निकाला नहीं करूं ना, मोर ये आत्मा को शांति नहीं, ठीक? हाँ, कोई भी हालत के मंगइया खवइया आ जाए, आज ओकरे हाथ पर हाथ धरा के रे, तोर मुख ला टार रे, तब मर जो ना। तोर बनाए ये दुनिया मा, कतका पाप होवत हे। आके देख तैं धरती ला माँ, रोना ला देख तोर घर के। कोई दुखी, कोई सुखी जगत में, कोई सुखी, कोई दुखी जगत में है। कोई सुखी, कोई दुखी जगत में, कोई सुखी, कोई दुखी, कोई सुखी, कोई दुखी जगत में, कोई सुखी, कोई दुखी जगत में, कोई सुखी, कोई दुखी जगत में, कोई सुखी, कोई दुखी। हे भगवान, का जिंदगी दे हस मालिक। बचपन में मोर दाई ददा ला मोर से दूर कर दे, अउ बनाबे करते सूरदास बना दिस भगवान। भाई सूरदास। कोन अस भैया? मैं हा हरीश हरों भाई सूरदास। हाँ हरीश भैया। सुनत हस? काय जी? मैं हा एक ठन चीज ला ख्याल करत रहेंव। ए हमर गांव कसौंदा में बढ़िया मंडई मेला मनाए। हाँ भैया। जम्मो संगी संगवारी मन हा मंडई घूमे। हाँ जी। मैं इहीच ला कहत रहे हों कि सूरदास भाई कहाँ गे होही, कहाँ गे होही कहिके। तीन-चार दिन होगे, दिखत नइ रहिस, तेहा कहाँ गे रहिस भाई सूरदास? अब का दुख ल बताओं भैया। हाँ। मैं जंगल डहर के रस्ता म भटक गे रहेंव जी। ओहो भाई सूरदास, तेहा वइसे भी देख नइ सकस। जंगल में खोदरा डिपरा, बड़े-बड़े जानवर मन ह रहिथे। अउ कब के तेहा खाना वाना खास नहीं जी? तीन-चार दिन होगे भैया, कहीं खाए नहीं हों जी। ओहो भाई सूरदास, तेहा कथस तीन-चार दिन होगे खाना नहीं खाहों कहिके। अउ तेहा बहुत अच्छा करेस, ये हमर गांव कसौंदा में तेहा पुनः आगेस। सुनत हस? हाँ जी। हेलो। सुनत हस भाई सूरदास? हाँ भैया। ये हमर गांव में आगेस ते बहुत बढ़िया करेस। इहाँ के जम्मो नर नारी मन ह, माता बहिनी मन ह बहुत दयालु हे, कृपालु हे। जरूर अपन बांटा के एक कौरा तोला जरूर दिही भाई सूरदास। हाँ भैया। सुनत हस? काय जी? इहिंचे के बुजुर्ग सियान मन ह बताथे कि तेहा ननपन के रहेस, तब तोर महतारी ह इहिंचे के तरिया पार में तोला फेंक दे रिहिस कथे भाई सूरदास। हाँ भाई। तब से लेकर आज तक तोर जीवन यापन इही गांव में होवत हे। हाँ जी। सूरदास भाई, तोर तो करमे ह फूटे हे, काबर कि तेह अंधवा हवस। अउ हमन तो अच्छा अच्छा हवन, अच्छा अच्छा खावत हन, पियत हन, सीना तान के चलथन, फिर भी ओ परमात्मा, ओ भगवान ला याद नइ करन। अउ कब याद करथन? जब दुख के घड़ी आथे तब। अउ का कथन? जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। सुख के घड़ी म दुनिया तोला भुलाए जाथे। सुख के घड़ी म दुनिया तोला भुलाए जाथे, तोला भुलाए जाथे। जब दुख के बदरा छाथे, तब तोर सुरता आथे। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे, तोर सुरता काबर आथे, तोर सुरता काबर आथे। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। अउ कोन हव महतारी, अउ कोन हव दाई? अई कोन अस गा? मैं हरों दाई सूरदास वो। अई सूरदास। ते कोन दाई? मैं तोर पटेलिन दाई आंव बेटा। पटेलिन दाई? हाँ बेटा। पाँव परत हँव महतारी। ओ, उठ बेटा, उठ गा। कस रे सूरदास। हो दाई। कहाँ चल दे रे बेटा, बड़ दिन में दिखे गा? अब का दुख ल बताओं महतारी। हाँ बेटा। मैं ह जंगल डहर के रस्ता म भटक गे रेहेंव वो। सूरदास, एक तो तोर आँखी नइ दिखे बेटा, हाँ। अउ ते जंगल झाड़ी के रस्ता में जाथों कथस गा। सुन बेटा, हो दाई। जंगल झाड़ी के रस्ता में बड़े बड़े पथरा गड्ढा रथे सूरदास, मत जाए कर बेटा। अब कइसे करबे महतारी? हाँ बेटा। मोर किस्मत में अइसे लिखाय त का कर वो तो सही बात हे बेटा। ए पटेलिन दाई। का होगे गा? 3-4 दिन होगे महतारी। हाँ बेटा। कहीं खाय नइ हों वो। सूरदास। एक कौरा बासी दे दे दाई। बेटा, ते कथस 3-4 दिन होगे खाना नइ खाओं कथस बेटा। हाँ महतारी। तोला भूख लागिस होही सूरदास, मोर अंगना म आ जाते बेटा, मैं तोला पेट भर खाना ला खवा देतेंव सूरदास। तैं काबर भूखन नंगन घूमत हवस बेटा? अब कइसे करबे महतारी? हाँ बेटा। अब अइसने जिनगी में लिखाय तेला का कर डारहूँ दाई? ले बेटा, ओतका दिन ले ते भूखन नंगन घूमे ते घूमे सूरदास। हाँ महतारी। आज ते मोर दुवारी में आस बेटा, आज तोला पटेलिन दाई तोला पेट भर खाना खवही सूरदास। हाँ। अउ तोला या झोली भर के दान ला दिही बेटा। हाँ। ले आ बेटा, भीतरी डाहन चला गा। ले आ, आ बेटा। ले सूरदास, बइठ जा बेटा। सुन बेटा। हाँ दाई। मैं तोला देखथों बेटा। ओकर अंगना, ओकर दुवारी में जाके ते भीख मांगथस ना बेटा। बेटा, देख के मोर आत्मा ह कलप जथे सूरदास। अब कइसे करबे महतारी? हाँ बेटा। जब तक मैं चार दुवारी में, तब तक मोर जिनगी नइ चले दाई। वो तो सही बात हे बेटा। सुने सूरदास। हाँ दाई। आज पटेलिन दाई ने बेटा, आज तोला अइसे दान दिही सूरदास। अगर ये दान ला ते अपन संग म लेगबे ना बेटा, तोला उकर अंगना, उकर दुवारी में जाए के जरूरत नइ पड़े बेटा। अइसे का दान देवइया हस महतारी? ले बेटा, ते बइठे रह, मैं दान ला लावत हों गा। ले जल्दी ला दाई, जल्दी ला वो। ए पूजा, रे, तैं घर छोड़ के जाबे कि नइ जा? कहाँ जाबे? हाँ, माँ। आ बेटी, मैं बतात हँव तोला वो, ते कहाँ जाबे, चला। आ, अरे मोर हीरा, आ जा बेटी। अरे, अरे! रेंगई घला नइ उसरे हरामजादी नहीं तोला। सूरदास। हव दाई। ले बेटा, दान ला डरेंव गा। ये जल्दी मोर झोली में डाल दे महतारी। बेटा, ये दान झोली में धरे के नो हे सूरदास। झोली में धरे के नो हे? हाँ बेटा। ते का में धरे के महतारी? एला तो हाथ में धरथे बेटा। हाथ में धरे के? हव गा। ले जल्दी धरा, ले जल्दी। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जाओ बेटी, सुत जाओ हीरा, कोन गोदी मा खेलाही मोला। सुत जाओ बेटी, सुत जाओ लाला, कोन गोदी मा सोवाही मोला। ए पटेलिन दाई। हाँ बेटा। ये हाथ ह तो नोनी के हाथ असन लगथे महतारी। हाँ सूरदास, ये तो मोर पूजा बेटी हरे गा। तोर पूजा बेटी ए? हाँ बेटा। देख पटेलिन दाई। हाँ। 3-4 दिन होगे मैं भूख प्यास में कल्ला गे हँव महतारी। हाँ बेटा। मोर से ठट्ठा दिल्लगी मत कर, ठट्ठा दिल्लगी मत कर वो। सूरदास, मैं तोर से काबर ठट्ठा दिल्लगी ला करहूँ बेटा? सुने सूरदास। हो दाई। मैं मोर पूजा बेटी ला तोर हाथ कार धरात हँव गा। कार धरात हस महतारी? देख बेटा, तैं ओकर अंगना ओकर दुवारी में जाके तैं भीख ला मांगथस ना सूरदास। हव दाई। जे दिन तोला भीख मिल जथे सूरदास, ओ दिन तो पेट भर खाना ला खा लेथस बेटा। हव महतारी। अउ जे दिन तोला कोई भीख नइ मिले सूरदास, ओ दिन भूखा लांघन दिन अउ रात ला तैं कइसे गुजारत हवस सूरदास? अब कइसे करबे महतारी, वहू दिन ह कइसनो करके गुजर जथे दाई। बेटा, अरे वो दिन ह तो गुजर जथे सूरदास, लेकिन कब तक, कब तक तैं अइसे जिंदगी ला चलात रहिबे सूरदास? बेटा, तैं मोर कहना ला मान जा, ये पूजा ला अपन संग म ले जा सूरदास। ये पूजा सुग्घर बनी भूती कमाही सूरदास, अउ तोर पालन पोषण ला करही बेटा। नहीं महतारी, तैं कइसे कथस वो? हाँ बेटा। एक तो मोर खुद जिंदगी के ठिकाना नइ हे महतारी, अब मैं वो बपरी ऊपर बोझ नइ बनना चाहँव दाई, नइ बनना चाहँव वो। नहीं सूरदास, नहीं, ये पूजा तोर बर बोझ नइ बने सूरदास। अरे पूजा तो तोर पालनहार बनही बेटा, तोर जिंदगी ला संवार दिही सूरदास। मोर बात ला मान जा ना बेटा। नहीं महतारी, एक तो अइसे मैं दुनिया वाले बर बोझ बन के रहि गे हँव महतारी। हाँ बेटा। मैं काकरो बोझ नइ बनना चाहँव दाई, नइ बनना चाहँव। सूरदास, तैं काबर अइसन सोचथस बेटा? मैं तोला बार बार कहत हँव बेटा, मोर कहना ला मान जा ना गा। नहीं महतारी, ए बात म मोला क्षमा करबे दाई, क्षमा करबे वो। मतलब, तैं मोर आज बात ला नइ मानस रे? ए बात ला नइ मान सकँव। अच्छा। हाँ दाई। तैं अतका बड़े बात हे? नहीं दाई, अइसन मत कह, मत कह महतारी। आज पटेलिन दाई के बात नइ मानत हस? हाँ? अरे जेन पटेलिन दाई तोला बेटा कहिके जबान नइ थकिस। नहीं महतारी, अइसन मत कह। आज जेन पटेलिन दाई के घर से कभू भूखा लांघन तैं नइ गेस। हाँ दाई। अउ आज वो पटेलिन दाई के बात नइ मानत हस? हाँ? तैं अतका बड़े बाढ़ गे हस? नहीं महतारी, अइसन मत कह महतारी, मत कह वो। अरे सूरदास। हाँ दाई। तैं पटेलिन दाई ला नइ जानस। पटेलिन दाई बला के मया दुलार करे ला जानथे, खाना खवाए ला जानथे ना, वइसने अपन बात मनाए बर भी जानथे। नहीं महतारी, ये बात म मोला क्षमा करबे दाई। अरे, मैं तोला आखिरी बार समझात हँव बेटा, सोचबे ते मोर बात ला मान जा रे। ये बात ला मैं नइ मान सकँव महतारी, नइ मान सकँव वो। कि काबर नइ मानों कथस रे? हाँ? मोरे राजा। वाह दाई, वाह देवार, वाह। हाँ, मोरे हीरा। सुने बर दाई मोरे। तरसथे जिवरा। ए सूरदास! मैं तोला बार बार बोलत हंव, तोला मोर बात समझ नइ आत ना? हाँ? कस रे पापी? हाँ? मोला कोरा में अपन खेला। यार पटेलिन दाई के बात ल नइ मानबे, त तोला पटेलिन दाई अइसे जान दिही? हाँ? अरे पापी, मोला पटेलिन दाई कोरा में अपन सोवा ले। तोला तोर रोवई गवई ला सुन के तोर मन दया करही। ए, मैं तोला बार बार पूछत हंव ना, हाँ? अगर तोला मोर कहर से बचना हे, तो सोज भाई मोर बात ला मान जा रे। बोल। मैं नइ मान सकंव महतारी, नइ मान। मत मार दाई, मत मार वो। आखिरी बार पूछत हंव रे। हाँ? ते मोर बात ला काबर नइ मानस बेटा? काबर नइ मानस? हाँ? तैं का सोचथस कि तैं भीख मांग मांग के जिंदगी जी लूहूं कथस? अरे महूं देखथंव रे, ये कसौंदा बस्ती में तोला कोन भीख देथे? नहीं महतारी, अइसन मत कह। अरे पापी, तैं सोचथस ना कि इहां के महतारी मन तोला बला बला के खाय ला देथे, तोला दान देथे, त तोला मया करथे कथस ना? अरे तोला कोई मया नइ करे। काबर जानथस? तैं तो अइसे अभागा अस रे पागल। हाँ? नहीं महतारी, अरे अतना मत कह। तोर महतारी ला तोर ऊपर दया नइ लागिस, तो हम कोन होथन तोर मया करइया? तभे तो तोर महतारी तोला जनम दे के कहीं गटर में फेंक दिस। नहीं दाई, अतना मत कोस महतारी, मत कोस वो। अरे सूरदास, अगर तोला तोर महतारी ला कुछ भी दया रतिस, त तोला अपन पास म रखतिस, लेकिन तोर महतारी ला तोर पर दया नइ हे, तो हम कोन होथन तोर मया करइया? लेकिन देख, आज हमर जइसे महतारी के दया से, हमर घर के जूठा कांटा खाय से, आज नानचुन से अतका बड़े बाढ़ गेस, अउ तैं आजो पटेलिन दाई के बात नइ मानत हस। तैं काकर बर जियत हस रे? अरे तोला तो जनम लेते भार मर जाना रिहिस। तैं तो अइसे अभागा अस रे। तैं धरती के बोझ अस बोझ, तोला जिए के अधिकार नइ हे, तोला तो मर जाना चाहिए। ये दुनिया में तोर कोई नइ हे बेटा। जानथस, तैं एक अनाथ हस तैं। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। अरे, पटेलिन दाई के हृदय उतना दयालु नइ हे रे, तो तोर जइसे पापी ला दया कर दिही। अगर तैं मोर बात ला पहिली मान जातेस ना, अतका मार नइ खातेस रे सूरदास। मैं तोला आखिरी बार बोलत हंव बेटा, मोर कहना ला मान जा सूरदास। मैं नइ मान सकंव महतारी, नइ मान सकंव। सूरदास, अरे तैं काबर मोर कहना नइ मानत बेटा? अरे आज तैं पटेलिन दाई ला अतना गुस्सा काबर दिलाथस रे? सूरदास, मैं तोला मारत हंव, लेकिन मोर आत्मा कलपत हे रे सूरदास। मोर कहना ला मान जा बेटा, मोर कहना ला मान जा ना गा। मैं नइ मान सकंव महतारी, नइ मान सकंव। नइ मानस? नइ मानस? त सुन, अगर कोई आज पूजा ला संग म त कोई नइ लेगिस ना, तो जानथस, आज ये पूजा के मौत के कारण नहीं, नहीं, नहीं। मत मार दाई, मत मार वो। हे भगवान, ये का दिन देखाथस मालिक? अगर ये बपरी ल मोर संग में नइ लेगहूं ना, एकर महतारी एकर प्राण ला ले डारही। अउ अब इल्जाम मोर ऊपर मत मार दाई, लेग जाहूं। लेगबे ना? अतका बजे तो मोर बात समझ नइ आइस। अब तोला मोर बात हरामखोर नहीं तो। ए पूजा, तैं घर छोड़ के जाबे कि नइ जास? माँ। हाँ। मैं घर ला छोड़ के नइ जांव माँ। अरे घर में तोर का रखे हे जेमा नइ जांव, नइ जांव कथस? जानथस पूजा, अरे बेटी तो पराया धन होथे रे। अरे एक न एक दिन तोला घर छोड़ के जाय ल पड़ही। ए पूजा। हाँ, माँ। तोला तोर बाबूजी का समझा के गे हे टूरी कि ये महतारी के बात मानबे करके बोले हे ना? हाँ, माँ। त कइसे मोर बात नइ मानत हस री? हाँ? अरे तैं काला मोर बात मानबे? अरे सच बात तो ये हे कि तैं मोला अपन माँ नइ समझस ना। नहीं, माँ, ऐसे बात नहीं हुआ। अगर तैं मोला माँ समझतेस, मोर हर बात मानतेस, लेकिन तैं तो मोला समझ नहीं, माँ, नहीं, नहीं, ऐसे मत बोल, माँ, ऐसे मत बोल। पूजा, मैं तोर माँ आंव ना। हाँ, माँ। मोर हर बात मानबे ना? मानहूं माँ, मानहूं। ए अंधवा के साथ जाबे ना? जाहूं माँ, जाहूं। त सुन, तोला तोर मौसी दाई के किरिया हे रे। चल भाई, अंधवा के साथ चले जा। जाबे ना? चल, चल। ए, ले पकड़ सिंदूर, पकड़। अउ सुन रे, आज से ये पूजा तोर पत्नी हे रे। कोन हे? पत्नी हे दाई। हाँ। अगर पूजा ला कोई छोड़े बीच में, त ये पटेलिन दाई ला याद कर लेबे बेटा। समझ गेस ना? ए पूजा। हाँ, माँ। तहूं सुन, आज तोला तोर मौसी दाई जेकर हाथ धरा दिस, आज से वही तोर लिए सब कुछ, पूरा संसार हे, हे ना? ये अंधवा आज से तोर पति देवता हे रे। हाँ, माँ। कोन हे? पति देवता, माँ। हाँ, अब आज से यही अंधवा तोर दुनिया हे। आज के बाद तैं मोर लिए मर गेस। मत बोल ना, माँ, सुन, मत बोल ना, अब ये घर में तोर लिए कोई जगह नहीं है। नहीं, माँ। घर छोड़। कोनो ताना देके सुनाथे माँ, कोनो कहिके अनाथ बुलाथे माँ। बता दे माई, मोरो का कसूर हे? अरे सूरदास, 3 दिन के भूखा हंव कथस का? हाँ, दाई। खाना खाबे गा? भूख लागत हे बेटा। महतारी। खवा देंव गा? ले खवा दे दाई। ले। करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष लगाहूं। अब नइ सहवं पीरा, तैं मोर राजा हीरा वो मोरे दाई। ए पूजा। हाँ, माँ। तहूं ला भूख लागत हे ना? हाँ, माँ, मोला भूख लागत हे, माँ। खाना खाबे बेटी? खाना खाहूं, ले। माँ। पूजा। अरे, अतका दिन ले तोला मैं अपन हाथ से खवाहूं बेटी। अब तो तैं घर छोड़ के जात हस ना। तोला ये महतारी के मया, तोला महतारी के हाथ से खाना मिलही का नइ मिलही पूजा? आज आखिरी बार अपन माँ के हाथ से नइ खाबे बेटी? खाहूं माँ, खाहूं। खाबे ना? हाँ, माँ। ले, ले पूजा, खा ले बेटी, खा ले, ओ ले। ला, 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 ला। हाँ, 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 हाँ। मैं तो नौकरानी हंव रे। के तोला रांध रांध के खवाहूं? हाँ? हरामजादी नहीं तो, मोला तो नौकरानी समझे हस? खाए ले दे ना माँ। ये पटेलिन दाई। का होगे तोला? तैं खाना खवा डरे महतारी। तौ का खागे तोला? एक गिलास पानी तो पिया दे। ओहो, त ला तोला पानी चाही? हाँ? कस रे अंधवा, कहीं बुता ला तो तियार दे। दाई मोर आँखी नी दिखे वो। मैं काला बुता करहूँ कथस? अउ खाए बोजे बर, खाए बोजे बर तोर आँखी दिखथे रे रोगहा? हाँ? तोला खाना चाही, तोला पानी चाही, हाँ? पटेलिन दाई का खदान भरे हे, का खजाना हे? पानी। तोला पानी चाही ना? तोला पानी चाही? पीबे? तोला पानी? हाँ? तैं का सोचेस कि तोला पटेलिन दाई पानी पिया दिही? अरे पापी, अरे आज ही पानी में तोला डुबो डुबो के तोला। पानी देना माँ। माँ। तोला का होगे? खाना ला तो तक खिला देनेस माँ। अउ का खंगही? एक गिलास पानी तो पिला दे। ओहो, त तहूँ पानी पीबे टुरी? हाँ, माँ। हाँ? जानथस बेटी, तैं तो घर छोड़ के ससुराल जाथस ना? हाँ? जब बेटी ससुरार जाथे रे, ओकर भाई ओला आखिरी बार पानी पिया के घर से बिदाई करथे रे। लेकिन तोर किस्मत में ना भाई हे ना बहिनी, तोला कोन पानी पिया के बिदाई करही? लेकिन आज, आज ये तोर मौसी दाई तोला जरूर पानी दिही बेटी। पानी पीबे ना? ले, ले। हाँ, मुझे अपने आंचल में छिपा ले, गले से लगा ले। हाँ। कि और मेरा कोई नहीं। ए बोजा, गांव बस्ती में जाके तैं काय कहिथस? मौसी दाई के निंदा करत हस? नहीं माँ, नहीं वो। चौक चौराहा में जाके मौसी दाई के फदित्ता? नहीं माँ, नहीं वो। का कथस? कि मौसी दाई आहे त मोला खाए ला नहीं देवय। नहीं माँ, मैं ऐसे कुछ नहीं बोलूँ माँ। हाँ? मौसी दाई आहे त 12 बजे रात के मोर खटिया में आके बैठथे। नहीं माँ, नहीं वो। हाँ? मैं तो टोनही लगथों रे? नहीं माँ, नहीं। मैं तो टोनही दिखथों? नहीं माँ। मैं टोनही तो तैं हस, तभे तो अपन महतारी। हरामजादी रे। ए, अगर तुमन ये दुनिया में जिंदा रहना हे ना, अतका बड़े दुनिया हे रे, कहीं भी चले जाओ, भीख मांग के जिंदगी जी लेबे बेटी। हाँ, लेकिन याद रखबे रे, ये गांव में कोई नजर आइस दोबारा ना, तोर खड़री नी दूं, समझे? नहीं माँ। रे, तो सुन, अगर तोला ये दुनिया में जिंदा रहना हे ना, तो एक रास्ता हे बेटा, कहीं भी चले जा रे, भीख मांग मांग के जिंदगी जी लू, हाँ? हाँ। लेकिन याद रखबे सूरदास, अगर भूल के कोई एक तो बस्ती में कोई आइस ना रे, फेर तो आँखी नहीं दिखे। इस बार तोर गोड़ हाथ पैर काट के तोला लंगड़ा कर दूं, समझे? अउ सुन, तैं तो बड़े घर के बेटी हस ना, हाँ? काट लागे पटेल के बेटी, बड़े सपना रिहिस तोला कि बड़े घर जाहूं, राज करहूं। लेकिन देख, आज ये तोर मौसी दाई तोर सारी सपना चूर कर दिस। आज तोला तोर मौसी दाई एक भिखारन बना दिस रे। आज तोला कन्यादान में तोर मौसी दाई तोला कुछ नहीं दे सकिस, लेकिन एक चीज तोला जरूर दिही बेटी। अउ वो चीज हे का रे हरामजादी? ले पकड़ कटोरा अउ निकल जा। हाँ, अउ सुन, तोला ये दुनिया में अगर जिंदा रहना हे ना, तो भीख मांग मांग के जिंदगी जीबे। अगर भीख मांगे बर तोला कोई लाज शरम लगही ना, कोई मेर जाके चुल्लू भर पानी डुबके। ऐसे मत बोलना, माँ। लेकिन याद रखबे पूजा, भूल के ये मोर गांव में अपन शकल मत दिखाबे रे। अगर कोई ये गांव में शकल दिखाइस, तोला तोर मौसी दाई के कसम हे। नहीं माँ, ऐसे मत बोल ना माँ। अपन मरे दाई के मांस खाबे ना रे। नहीं, ऐसे मत बोल ना। तब तो ये गांव में आबे, नहीं ते कहीं भी जाके। किस्मत वाले वो हैं जो माँ की करे भगती। भगवान तो मिल जाते हैं, भगवान तो मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। किस्मत वाले वो हैं जो माँ की करे भगती। भाई सूरदास। हाँ भैया। तेहा हमर गांव में आएस अउ सीधा पटेलिन दाई इहाँ चल दिस। अउ वो ह तोला मारपीट के घर से बाहर निकाल दिस। खैर कोई बात नहीं, हर महतारी मन हा, हर नारी मन हा पटेलिन दाई जइसे नइ होय कि तोला मारपीट के घर से बाहर निकाल दे। हाँ भाई। तेहा एक झन रहेस, अब दू झन हो गेस। जरूर इही गांव में इहाँ के माता बहिनी मन हा, नर नारी मन हा जरूर तोला भीख दिही अउ भीख मांग के तेहा जीवन यापन करबे भाई सूरदास। हाँ भैया। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक एक पइसा मांगत हवं, देहू मोला दान गा। दाई मोर जियत रहितिस, कोरा म खेलातिस ना। ददा मोर जियत रहितिस, गोदी म खेलातिस ना। दाई मोर जियत रहितिस, कोरा म खेलातिस ना। ददा मोर जियत रहितिस, गोदी म खेलातिस ना। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। हाँ। जम्मो नर नारी मन हा, दर्शक दीर्घा मन हा, सूरदास भाई ला जौन दान करत हो, वो दान हा हमर पार्टी में नइ रहय। ग्राम धीना में हरदेवलाल बाबा जी के बहुत बड़े मंदिर हे, वहाँ ये दान ला समर्पित किए जाथे, अर्पण किए जाथे। आँखी मोर दिखतिस दाई, मरत ले कमातेंव, काकरो दुवारी मा जाके हाथ नइ लमातेंव। आँखी मोर दिखतिस दाई, मरत ले कमातेंव, काकरो दुवारी मा जाके हाथ नइ लमातेंव। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान गा। एक पइसा देहू दाई, मांगत हवं दान। एक पइसा। दे हो दाई, मांगत हवं दान। वाह। धन्य हे बेटी। आज जे माँ के शौक करे, वो माँ के शौक तोर पूरा हो गे रे बेटा। आखिरी बता दिस ना, मौसी माँ अपन कमाल। बाप ला खुरबार खुने रहे हों, लेकिन माता ल कुमाता नहीं जानों मैं। लेकिन आज ए मोर गरीबिन बेटी, मोर हीरा बेटी ले देख, घर ले बेघर होके कहाँ जात होही भगवान। बेटी, पूजा, बेटा, पूजा बेटी वो। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले। मत रो बेटा। हारे न हिम्मत, बिसारे न राम बेटी। अरे जेकर कोई सहारा नहीं होय, ओकर भगवान सहारा होथे कथे बेटा। धीरज से काम ले बेटी। आज मोला एक बात समझ में नहीं आथे पूजा। तैं घर लेके झन निकले बेटी। अउ आज मैं तुमन ला देखत हों दू झन, अउ एला देखथों, जन्म के अंधा सूरदास। अरे, ये दुनिया ला देख नहीं सके, एला तैं कहाँ लेगत हस बेटा? काका, जब माँ मोला मार के निकालिस ना काका। हाँ बेटा। तब एकर हाथ धरा के निकाल दिस काका। कर्महीन सागर गए, जहाँ मोतियन की ढेर, हाथ छुअत घोंघी भये, यही करमन की फेर। वाह बेटा वाह। ए अंधा के हाथ धरा दिस तोला। हाँ काका। बेटा, का होइस अंधा के हाथ धरा दिस? लेकिन मैं ये सोचथों बेटी, तैं एला रेंगाबे, एला रेंगाबे तो तैं रेंगबे बेटा, तैं खाबे तो ओला खवाबे रे मोर हीरा। आज मैं देखथों भगवान हीरा जैसे लइका सूरदास के हाथ में। बेटी, अभी में कुछ नहीं बिगड़े हे। ए सूरदास ला छोड़ दे बेटा। नहीं काका, नहीं। ये तैं का कहत हस काका? हाँ बेटा। अब मैं एला जीवन भर नहीं छोड़ सकूं काका। वाह बेटी वाह। संसार में कहे गे बेटा, अरे माता पिता जो आशीर्वाद देथे या श्राप देथे, मैं तोला नहीं छोड़ात हों रे मोर बेटी। हाँ, काका। मैं तो तोर भाव देखत रहूं बेटा। तोला तो मानना पड़ही पूजा। ठीक। लेकिन पति कैसे मानना हे बेटी, यहू ल जान। एक ही धर्म एक व्रत नीमा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। नारी के धर्म में पति के चरण होथे बेटी। हाँ, काका। नारी बर पति भगवान होथे, पति देवता होथे बेटा। हाँ, काका। एक काम करबे बेटी। हाँ, काका। तोर तो भाव भक्ति हे पूजा। तैं हर महिमा हर शक्ति जानथस बेटी। हाँ, काका। ये जन्म के अंधा सूरदास ला बाबा जी के मंदिर में लेके देख। अरे उहाँ रोवत जाथे, हाँसत आथे बेटी। हाँ, काका। चलो दू चार दिन हमरो घर रह लो बेटी। नहीं काका, नहीं। ए गाँव म हमन रुकबो ना काका। हाँ बेटा। त मोर माँ हमन ला मार डारही गा। हाँ बेटा। काका। का छोड़े? हमन जावत हन काका। ओहो बेटा। मोरे सर माते हाँ सदा रखे रहिबे गा। मैं तो आवंव तोर भतीजी, तैं का कमो। तोला जिंदगी भर बाप के दुलार देहूँ वो, तैं तो आवस मोर भतीजी, मैं कका तोर। काका। जा, अच्छा से रह। जाए बर तो जावत हन काका। हाँ बेटा। लेकिन एक ठिन बात रहिस हे गा। का बात कहत हस बेटी? ये सब बात ला मोर बाबूजी ला मत बताबे काका। नहीं बताओं रे मोर हीरा। ले काका, हमन जावत हन। जल्दी आ जाबे बेटा, जल्दी। माटी ला छोड़े कहाँ जाबे? माटी ला छोड़े तैं हा जावत हस गा मोरे हीरा। जल्दी लहुट के तैं आबे। ए मोरे लाला, जल्दी लहुट के तैं आबे। इही माटी मा बेटी खेले कूदे हावत हो, इही माटी मा मिल जाबे। ए मोरे लाला, माटी के करजा चुकाबे। ए पूजा। हाँ जी। मोला रेंगत रेंगत पियास लगे वो। एक गिलास पानी तो पिया दे पूजा। स्वामी, आप मन ह पानी पीबो कथव जी? हाँ पूजा। तो स्वामी, ना तो कर तरिया, ना तो कर नदिया हे स्वामी। मैं आप मन बर पानी लाओं त कहाँ ले लाओं जी? हे पूजा, कइसे रेंगत रेंगत भूख पियास हे वो मती चकरावत हे वो। नहीं स्वामी, ऐसे मत बोलो जी। अइसे लगथे पूजा, मैं तोर साथ नहीं चल सकूं। नहीं स्वामी, नहीं, ऐसे मत बोलो जी। अइसे लगथे पूजा, मैं तोला बीच मझधार में छोड़ के चल देहूं। अइसे लगथे पूजा, मैं तोर संग में नहीं चल सकूं, तइसे लगथे वो। अइसे लगथे पूजा, मैं तोर साथ नहीं दे सकूं, तइसे लगथे पूजा। स्वामी। जाने वाले, जाने वाले। उठ जा ना स्वामी, उठ जा ना जी। मोला ऐसे जाने वाले, जाने वाले, ना जा मुझको छोड़ के, ओ जाने वाले। ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले। जाने वाले, जाने वाले, मुझको छोड़ के जाने वाले, ना जा मुझको छोड़ के। ओ जाने वाले, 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 जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले। ओ जाने वाले, ओ जाने वाले। हे हरदीलाल बाबा, ये तो मोर कबर चले मत हस बाबा। बाबा, पहले तो मोला मोर घर से निकलवा देस बाबा। अब मोर स्वामी ला मोर घर छीना दस बाबा। बाबा। बाबा, अगर आज तैं मोर भाव भक्ति से प्रसन्न हस ना बाबा, तो आज मोर स्वामी जीवित होही बाबा। अगर अइसे नहीं होही ना बाबा, त ये पूजा आज तोर शरण में सर पटक पटक के छाड़ देही बाबा। आजा बाबा, आजा। आजा, आजा, तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। तैं आजा, आजा, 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 आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। भर दे लाल मोरे बाबा, मोर बिनती ल सुन के आ जा हो। उठ बेटा, उठ जा सूरदास, अपन दोनों नैना से दुनिया ए संसार ल देख बेटा। आज पूजा के भक्ति से मैं प्रसन्न होके सूरदास, आज तोर सारी दुख तकलीफ ला दूर कर देंव बेटा। अपन दोनों नैना से ये दुनिया, ये संसार ला देख और एक पूजा के साथ एक नई जिंदगी शुरुआत कर बेटा। उठ जा बेटा, उठ जा। हे भगवान, आज अपन नजर में ये दुनिया संसार ल मैं देख सकत हूँ, ये दुनिया संसार ल देख सकत हूँ। मोर लिए बड़ खुशी की बात हे, बड़ खुशी की बात हे। अउ बाबा हरदेलाल साक्षात दर्शन दे, जय हो बाबा हरदेलाल, जय हो। आज मोर असन अभागा बर बाबा जी साक्षात धरती में अवतार ले लिस। मोर लिए बड़ खुशी की बात हे, बड़ खुशी की बात हे। फेर मोर संग में, मोर सुख दुख में रेंगइया पूजा रहिस हे, पूजा कहाँ गे? पूजा, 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 उठ पूजा, उठ। स्वामी। देख पूजा, आज तोर आराधना अउ बाबा जी के आशीर्वाद ले ये दुनिया संसार ला मैं देख सकत हों, दुनिया संसार ला देख सकत हों। चल पूजा, हमन बाबा जी के आरती करबो। बोल दे हरदेलाल महाराज की जय। हरदेलाल बाबा, ज्योति जलाई दे। रात हे अंधियारी, ठोकर मैं खायों भारी। आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे। आजा मोर बाबा बिगड़ी बनाई दे। हरदेलाल बाबा ज्योति जलाई दे। हरदेलाल बाबा ज्योति जलाई दे। रात हे अंधियारी, ठोकर मैं खायों भारी। आजा मोर बाबा बिगड़ी बनाई दे। आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे। आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे। आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे। ए पूजा, हाँ जी। आज ये दुनिया संसार ला देखत ना, मोर अतना खुशी होथे, अतना खुशी होथे कि मोरो फर्ज बनथे, दुनिया में जतना भी खुशी होही ना, तोर कदमों में ला डाल दूं पूजा। फेर एक बात हे पूजा। का बात हे जी? कल तोर माँ तोर बाबूजी के सुरता आही ना, तो मोला छोड़ के नइ चल देबे ना? स्वामी, ये आप मन का बोलत हो जी? मैं आप ला छोड़ के कभी नहीं जाऊँ जी। काबर? ये दुनिया मया के बाजार हे, वो मया के बाजार हे। माया मा संगी झन भुलाबे रेंगे बर हवय बड़ा दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हवय बड़ा दुरिहा। रेंगे बर हवय बड़ा दुरिहा। ये दे चल या, ये दे पूजा टूरी घलो निकलिस हे ना, तब मोर जीव ला हाय लागिस हे वो, मार अइसे लागत रहय, जानो मानो मैं के बोझा ल बोहे परे तइसे लागत रहिस हे दई। ये दे टूरी ह गिस हे, अब मोला हाय लागिस, अब तो ये घर में मोर राज हे वो, हैं? जइसे मोर मन लागे, जइसे मार बना बना के खाहूं दाई, हैं? मोर बुताच का हे, मार गोलान गोलान के सुतहूं। जय राम बाबूजी। वाह, जय राम बाबू, जय राम या। कहाँ जाना होथे वो? कहाँ जाबो दाई? ये दे हमार गाँव में मड़ई होइस हे या, त नाचा नइ करवात हे। नाचा करवात हे? ती डाहन ले आवत हों या। अउ वो का पानी हरे दे वो? अई तेल ताय वो। आय? अच्छा, ये भौजी। हाँ। गनपड़हान भैया, मैं ये कहत रहेंव वो। काला या? हमर गांव में काली मड़ई होइस हे। हाँ। अउ नाचा कराथन गीना वाला। अउ बने बात हे ता वो। सही बात हे नहीं? ता या? अउ हमर गांव में दाई मन, बहिनी मन बढ़िया चुक चुक ले मेकअप करके नाचा देखे ला हे। हाँ, सब संभर के आ हे या। अउ तोर मेकअप कइसे मार खा गे भौजी? कस बाबू, मैं ह काहक मारे मरत हंव, त तोला मोर मेकअप ह उसरे हे वा? तोला का चिंता फिकर हो गे हो? का दुख पड़े कथस या? हैं? तोर भैया गे हावे रायपुर। या दे महीना बीते ल जात हे, फेर कोन जनी ल मोर सुरता लागथे कि नइ लागे दई? भैया रायपुर ले नइ आए हे? कहाँ आ घुरघुरावा? अरे का काम ले गे हे वो? आई मीटिंग में जात हों कहिके गे हे या। अच्छा, मीटिंग में गे हे? ता? त वो लागे भौजी शायद ही वो हा। हई? तब तक के मैं ये कहत रहेंव। काला या? ये तोर बंटी तोर नाती हे दे। आई ओ पलोखिया कथन रोगहा ला। ढोलक वाला, ढोलक वाला। लाइन मारत तेला कथस। मोला कहि दे गा कथे। काला ओ? नानी ल कहि दे गा, कका कथे मोला। हाँ, हाँ। अउ मोर नानी हा, अब नाना तो नइ हे। हाँ, हाँ। मोर बर घला कम से कम मेकअप करके निकलही मोर नानी हा कथे गा। आई, त वो मोला बनाहूँ कथे वा। हाँ। कस रे पलोखिया, रात रात ते मोला से हलाकान करके रखे हा। दे ना नानी, दे ना नानी कहिके। मेकअप ला कोई मैं कर पारहूँ दई। ओ नाती रोगहा हा मोर पाछू पड़ जाही हो। सुने बाबू, ते मोला मेकअप करथस त बने दिखथस दिखथस या। मैं हा काकर बर मेकअप ला करत रहूं बाबू? सुने आ, आई काकर बर मैं चेहरा ला सजावंव, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। काकर बर मैं चेहरा ला सजावंव, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। काकर बर मैं चेहरा ला सजावंव, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। काकर बर मैं चेहरा ला सजावंव, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। आई सुने बाबू। हाँ भौजी। आई ते मोला मेकअप करे ल कथस या। हाँ। जेकर बर मोला मेकअप ला करना हे दई। हाँ। उही घर म नइ हे वो। अरे कहाँ गे हे भौजी? आई मोर धनी गे हे परदेस, अउ मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। ए, मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावंव। चल गा, महूँ हर दू दिन बर के रायपुर गे रहेंव संगवारी हो। आज देखथों त एक महीना हो गे यार। एक तो नवा नवा भाई ला घर में लाके छोड़ रहेंव। अरे चलो घर तरफ का हाल चाल हे, जाके पता लगाना चाहिए रे भाई। ए भौजी। अरे काय बाबू काय? वही दे। अरे काय बाबू? आवत हे। कोन हे या? वो कादर खान भैया। ये दई, हमर घर के कादर खान आत हे वो। आई चल चल कदे कर आए कथे दई। ये दई, ये दई, ये दई। मोर धनी आवत हवे गे। ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ, अरे ए पूजा के मम्मी, यही। कहाँ गे रे पटेली? आई आवत हे, आवत हे। अरे दादा रे, ले दे के बस स्टेशन ले लावत हंव रे। कस वो, ओ बैग में काला ला डारे हस या? मर गेंव रे तोर मया के मारे। मोर मया के मारे वो। ये दाई, कहाँ जाती है? 5 किलो गुलाब जामुन। 5 किलो गुलाब जामुन वो। 5 किलो चमचम। 5 किलो चमचम। 5 किलो पेड़ा। 5 किलो पेड़ा। 5 दर्जन केरा। कस या, मैं पाँच-पाँच दर्जन केरा ल खाहूँ, त मोर नाक कान नी बोहाही वा? जोन केरा लाई बानी रे पटेलिन, हाँ, हाँ। वो तुम्हरे लिए ना लाई बानी रे। भाई, त किसके लावत आनी जी? वो तो कोतवालिन के लिए लाई। कस वो, कोतवालिन सन तोर कब के सेटिंग हे? समझ में आनी कुछ भी बोलत बानी। हाँ, हम सब समझतानी हो। हाँ, समझतानी। हाँ, कोतवालिन बर पाँच-पाँच दर्जन केरा लावतानी। हाँ। अउ ए पटेलिन बर वो बसियाहा मिठाई। ताजा ताजा लाई रे। ओ, जानती हूँ रे तेरी मया को। अब मैं रायपुर गे हों त ते काय केहे? हई, मैं तो केहे रहेंव तोला या, कोतवाल बाबू घर चल चलबे दाई। कोतवाल घर गेंव रे। हाँ। कोतवाल कथे भैया ते जात हस रे। हई। हमर घर कोतवाली के अब्बड़ शौक। ऐ का के शौक? मैं कथों का शौक रे? हाँ। पाँच दर्जन। पाँच दर्जन। मैं आदमी दू झन हों, पाँच दर्जन ला कइसे करहूँ? हाय बने केहे, बने केहे वो। खाहूँ भैया। हाँ, हाँ। तीन दर्जन ला कोतवाली ना। हाँ। हो सकथे भगवान जांवर जी अड़ चिड़चुन हाथ। तो कहीं ना आते हो। कोई केरा खाए भगवान की नहीं रंग रंग के गोठियाथस भला। ओला तुही मन जान। हो ला रे, ला रे, ला रे। आई, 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 ला, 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 ला। ए, बैठ, बैठ, बैठ। बैठ जा मोर राजा जी। बैठ जा मेरे कादर खान। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए, कैसे कर सकते हो? अरे, कादर रे। कैसे तोर गोड़ हा? ये हाथ, ये हाथ। ले, ले दबा देथों मोर जोड़ी, दबा देथों मोर राजा। 4 बजथे रे पटेलिन। हाँ, हाँ। अब पटेल ठीक है। तो ले दबा तो हमें ना। ले। ठीक से दबा न बे बल्लू। मैं तोला बल्लू का दिखथों? अरे। का दबा बल्लू करत हस? रंग रंग के कहल सीख गे ते ह देख वो। करा गोठिया पर करे। अब ते कैसे दिखथस या? कैसे जी? ये दाई, ये दाई। यहाँ का पे बीमार का दिखथे मौसी हमर कादर खान हा वो। तुहाँ तो खाए पिए मिले कि नहीं मिले? उहाँ खवई म का ठिकाना रे जया पर्दा। अये, कैसे हे? कोई दिन 4 बज जाए रे। हाँ, हाँ। केते दिन 5 बज जाए। हई। केते दिन नून के ठिकाना नहीं। हाँ, हाँ। केते दिन तेल के ठिकाना नहीं। आधा ओकर मारे ठिकाना नहीं पड़े। आधा तोर मारे रे पटेल। तो मैं का करहूँ ते मेर? 4 बजे रोगहा ना। हाँ। ए सुर तोर डहन लाम जाए वो। ते मोर सुरता ल करस या? हाँ। ये दई बड़ मयारू हस मोर राजा। अरे मोर कादर खान। हाँ। बड़ सुरता करस ना। हाँ, हाँ। घुरघुरहा गतर के। अरे। मोर सुरता ल कोई करथे? हाँ। मार सांझे बिने फोन लगाथे। जानता? बड़ सुरता करहूँ करत हे। हत रे साले घुरघुरी। वाह। ओकरे बर केहेंव सबो सामान ला बराबर जोरबे रे। ता जोरेच रहे हों ते। एक चार्जिंग नहीं जोरे यार। 2 दिन चले, तीसरा दिन चुप। हाँ या। हाँ या। तभे मैं कहों के कैसे फोन लगाए कि ता कस या? आय? ता मैं ऐसे कहत रहे हों। कैसे या? ते गे रहे ते काम होय ते नहीं होय? काम होगे पटेलिन। गौ? गौ। ता का मांग रखे रहे या? 5000। 5000? औ। ये दई 5-5 हजार वो। हाँ। त तुँहर मांग पूरा होइस या? मांग पूरा होइस। हाँ। लेकिन एक ठन अउ बात हे। कैसे या? अगल बगल सब पटेल गे रहे। हाँ, हाँ। कोन जन कैसे दिमाग लड़त हे, मन कैसे गाम सियानी करत हे। कैसे या? सब मन अपन अपन नाम में करिस पटेल। भाई, ते कैसे करे हो? मैं दिमाग लड़ाएंव। कैसे? डायरेक्ट। ये भाई, मोर नाम में कर दे। हाँ। बने करे, बने करे, बने करे वो। दे दे, तोर खाता के पैसा मोर नाम में करवा देते हैं। हाँ, हाँ। ये दिया। हाँ, या। विष्णु देव साय महाव। हाँ। महतारी वंदना योजना के तहत या। ए, मला सब धर ले का 1000 मोर खाता में आथे दई। हाँ। हैं? ये दे 5000 पटेल योजना के तहत फेर मोर खाता में ही। हाँ, या। हैं? त हर महीना मोर खाता में 6000 ही। हाँ, रे। त अब तो हर महीना मोर खाता 6-6 हजार आही या। अब मोर खाता मार कैसे दिखही जानथस? तान का सौंदा गली में लेंगबे। उहाँ टूरा मन देखही। अउ फिर पैसा ल कैसे करबे? मैं ऐसे कहत रहे हों। हाँ, हाँ। ये महीना पहिली खाता पैसा ही नहीं, हाँ, हाँ। त चिन्हा लेतेन का वो? काला ले लेतेन? काला लेबो, काला, का लेबो या? हाँ। अरे। गद्दा लेबो, गद्दा वो। अउ पुराना गद्दा ला? पुराना गद्दा ला, दे देबो कोई ला या। चंद्राकर ला दे देबो। दे देबो, नहीं लगा है। हाँ। मार सुतबो नहीं या। आई। दोनों झन या। हाँ। तन गद्दा मस्त एक नंबर के नहीं। हाँ। गेस रे। नवा गद्दा म सुत गेस का रे? हेलो। हाय, का होगे, का होगे या? हम उसन नहीं सोचे हन। त कैसन सोचे हस? हम दूसरा सोचे रहे। काला वो? सब मन नीचे डहन ले ऊपर डहन पहिनात लेगथे रे। हाँ। मैं ऊपर डहन ले नीचे डहन पहिनात लेगहूँ। ये दाई, ते मोर बर गहना लूकत हस। हस या। हाँ, हाँ, हाँ। बने सोचेस वो, बने सोचेस गौकिनिया। मार तैं गहिना लेके लाबे वो। हाँ या। मार मैं अकमल से पहनहूँ या। पहन ले, पटेली। अरे का सोंदा के कोलकी कोलकी में जाहूँ या। हाँ, हाँ। इहाँ देखइया मन के आँखी मार पट पट ले फोड़ जाहूँ वो। साले हमर दीदी बहिनी के आँखी ल फोरबे रे। अतना बेर के आहूँ नोनी हो, देखत हो तुमन। नारी के जात, पानी न कांजी, यहाँ ले बे, यहाँ ले बे, यहाँ ले बे। तोर आए खुशी में सब भुला गे ना। जल्दी ला। बैठ, बैठ वो, मैं तुम्हारा अभी गरम गरम चाय बनात हों, ले बैठ। चल दाई, मैं चाय बना देत हों यहाँ। हाय, यहाँ पानी नहीं। अरे, ये लो, ये लो। का हो गे रे? चाय बनाहूँ कहिके देखे यहाँ। अरे। घर में एक बूंद पानी नहीं हे वो। भाई। त अभी मैं कजगह पानी जाहूँ यहाँ? कैसे करबे? मैं ऐसे कहत रहूँ यहाँ, हाँ, हाँ। हमर सेप्टिक टंकी में पानी भराय हे वो। हाँ। अउ कोटना में भराय हे। हाँ। त कते पानी में तो बस चाय बनाहूँ। अकरहा हो गे रे टूरी। एक तो लाइन ह गोल हो गे रिहिस ते रोगहा आगे। पानी सिरा गे, कैसे करबो रे? सेप्टिक के बनही? नी बने। तब? कोटना के बना। हाँ, कोटना के बनाबो यार। ले आ, बना देथन दाई। आई। आई, ये, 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 ये। हे, का हो गे रे? हाँ, एक टाला पूछे भुला गे या। काला या? शक्कर चाय पत्ती ल धर डरे या। बढ़िया करे, बढ़िया करे, बढ़िया करे। त ओमे अदरक ला डार, लहसुन ला वा। तैं कर भाई ल आज ले चाय बनाए बर घलोक नहीं सिखोय होही। त बने पूछत होता है। रोगहा 15 घाव ला के चाय पियावत हे। त अपन बहिनी नहीं सिखोतिस रे। अरे पगली, चाय में अदरक नहीं डाले जाए। ताऊ। न लहसुन नहीं डाले जाए। आई, तो का अबे लाल मिर्चा नहीं डाले जाए। हाँ, मार पाछू रहना गया ही देख डार में। ए पूजा के माँ। भाई काय, काय या? कैसे अब्बड़ सुन्ना सुन्ना लागथे रे घर? तहार दाई, हमर घर तो बड़ गात बोलथे वो गौकिनिया। अरे मोला कैसे सुन्ना लागथे? आई, त तैं रायपुर गे रेहेस ना, हाँ, हाँ, हाँ। त तोला उहाँ बने लागत रिहिस होही या। हाँ, हाँ। ये दे घर में आ, त तोला सुन्ना लागत हो। अरे उसन बात नो हे यार। त या? अतका बेर हो गे मोला घरे में आए। हाँ। अब मोर पूजा बेटी के आरो कैसे नहीं मिलत हे, कहत रहे हो। सुनत हस या? हाँ, हाँ। तैं मोर पूजा बेटी के बात ला पूछथस वो। हाँ जी। मोर पूजा बेटी में महीना भर कैसे मया दुलार करके राखेंव तेन मैं जानहूँ। सही बात हे पटेल। ये दे मोर लइका भी खाना ल खाइस हे। हाँ, हाँ। अपन सहेली घर बैठे ल जात हो, बैठे ल जाओ। सहेली घर बैठे ल गे हे? त। अच्छा ये बता। हाँ। तोर चाय ह त नी बने हे का रे? अभी तो मड़ा हूँ। एक ठन काम करथों का? कैसे आ? तोर चाय के बलत ले पूजा बेटी ल बुला के ले आथों। हाँ, नहीं माड़ा थे। एक साथ चाय ल बैठ के ले जा, हो बुला के ले आ। यहू लइका हे नहीं। महतारी ला, महतारी ला के अतर रटन धरे रहिसे। अब घर में जब महतारी आ गे हे, रहा तो घर में रहना चाहिए ना। झाड़ संगी सहेली मन घर डहर जावत रथे। एकरे बर मोला गुस्सा लगथे जादा। ए किरण, अरे किरण, रुखमनी, काकरो घर डहन तो नहीं दिखे। पारो, काकरो घर नहीं हे रे। यहू लइका के ते डहर चल दे होही। ए राम राम हरी। जय सिया राम पटेल जी, जय सिया राम गा। कैसे करत होही कर तुमन जी? हमन गा? हाँ। ए दे मंडई मेला मनाए हन। अच्छा। गांव वाले मन कथे रामायण में बैठ जाओ, रामायण में बैठे रे भाई। ते रामायण में डांसर घलोक नचत हो रे? हाँ, कभू कभू नाच देथे, सोहर के जान। अच्छा, ठीक, ठीक। हाँ। अच्छा, तभो ले के घंटा हो गे बैठे? हमन ला लगभग 4 घंटा हो गे सही पटेल। तब दूसर में जानबे। अच्छा, ये बता हरिशंकर। हाँ। तुमन ला 4-5 घंटा हो गे बैठे कर। हाँ। ए डहर हमर घर पूजा बेटी ल जात देखे हो का रे? अच्छा, तुंहर घर पूजा नोनी ला कथस? हाँ, हाँ। एकदम बने ख्याल कराए पटेल जी। अच्छा। लगभग, हाँ, 2 घंटा होइस होही अभी एदे। हाँ, हाँ। ए गुंडरदेही चौक डहर जात रहिस हे। इतना रोवत हे, इतना रोवत हे, ओहो, भयंकर पटेल जी। हाँ, दू झन रहिस ओमन ह। भयंकर रोवत हे। ते कथस रोवत रोवत जात रहिस। हाँ। कहीं पी खा डरे हस का ए? तोर दिमाग खराब हे का पटेल? तोर दिमाग खराब हे। तोर दिमाग खराब हे। कोई भी बोलबे मोर बेटी के बारे में का रे? हमन बैठे हन रामायण में, पी खा के नहीं बैठे हन जाने। अउ हमर बात ला नहीं पतियावस ते मत पतिया, तुंहर गांव के कोटवार कर जा, उहिच चला पूछबे ते। कैसे तोर बात ला पतिया लहूं रे लफरहा? ते कबे तब नहीं कबे तब, बचपन के संगवारी मोर कोतवाल। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भैया मजे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भैया मजे। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। हो, डारा ले टूट के पाना गिरे, देखो भैया मजे। डारा ले टूट के पाना मोटाबे रे। मोटा हस? सोटा गेंव भैया। राहत पेट से निकले हे। ओ कोतवाल मोला सूट करथे, पटेल मोला नी करिस रे। अउ सब बढ़िया, बढ़िया गा? सब बढ़िया भैया। हाँ। अउ बस्ती डहर? आनंद मंगल हे सब। सब बढ़िया हे ना? सब बढ़िया। एक ठन बात लेके आए रहेंव बन्नूलाल। का बात मोर भाई? मैं घर में आएंव, तोर भाभी ले कथों, पूजा बेटी कहाँ हे? हाँ। ओ कथे सहेली मन घर डहर गे हे किहिस गा। हाँ भैया। सहेली मन घर गेंव, काकरो घर पता नहीं चलिस। हाँ, हाँ। ए दे कर लइका मन का रामायण मंडली खोले हे। अच्छा, ये हरीश भैया मन खोले हे। ओ मन ल कथों बाबू रे, एकर 5 घंटा होगे बइठे कथों। हाँ, हाँ। हमर घर पूजा बेटी ल देखे हो का, अतनाच बोलेंव रे। ओ टूरा का कथे पता हे? का कथे? हमर घर पूजा बेटी के बात कथे। हाँ। अउ रोवत रोवत वहा का कथे वहा, काय किहिस रे, सिकोसा डहन जात हे। अरे बाप रे। अइसने बात बने लागथे रे? नहीं भैया, पहले सोच ले जी, समझ ले, बोले पहले। अरे आदमी के दिमाग कतको बेर का रथे यार, कहाँ से का रथे। तब काम बन गुस्सा दूर हो पड़ जाथे। तो उठ के ही गा, रीस खाए बुध ला, बुध खाए बुध राम ला। सियान होके मार दिस कतिस। हाँ भैया। मैं इसे कहथों भैया, ते कोतवाल आदमी ए गली ले गली होत आत हस रे बन्नू। हाँ। ए डहर ले आह त पूजा बेटी ल देखेस का कहत रहे होगा। अभी पूजा बेटी खोजइया हे। पूजा बेटी मोला कहे, कका, ए सब बात ल बाबूजी ल मत बताबे। अब एला नहीं बताहूँ, ये रो रो के अपन प्राण ल गंवा दिही। हाय पूजा, हाय बेटी, कहाँ हस बेटी? काबर? प्राण पुत्र दोहु बड़े युग चारों परमान। प्राण से पुत्र में मया ज्यादा होथे। मोला मारबे सहि जहूँ, मोर लइका ल मारबे ते नहीं सहूँ। एला बताना बहुत जरूरी नहीं, भटक जही बेचारा ह। भैया। हाँ मोर भाई रे। ते पूजा बेटी के बारे में मोला पूछत हस। हाँ। जोन हरीश भैया तोला पहले शुरू में बताइस। हाँ। वो बहुत अच्छा बात बताइस। कैसे जी? ते मोर रायपुर के का कहि के? घर डहलारो ले भी भाई के। हाँ। भैया, मैं जात हों रायपुर। हाँ। पूजा बेटी के देखभाल करबे केहे। हाँ भाई रे। 2 दिन के बाद मैं गेंव भैया। हाँ। जैसे घर में चढ़े हों। हाँ, हाँ, हाँ। अउ देखे हों का? का बर भाई? पूजा बेटी ला मन मारे घिल्ला घिल्ला के पटक पटक। पूजा बेटी ल मारत रहिस, ऐसे कौन सा गलती करिस रे? जाके पूछेंव भौजी ला। हाँ। भौजी, ये लइका ल कार मारथस? हाँ मोर भैया। वो कथे, ते नहीं जानस बाबू। अरे। ये लइका का गलती करे? का गलती करे हे कथे भैया? मैं खेत डहर गेंव। हाँ। अउ मोर आए के पहली। हाँ। 20,000 पैसा ले। 20,000 रुपया चोरी के इल्जाम। जे लइका आज तक ए जेब से एक फुटी कौड़ी नहीं निकाले हे मोर भाई। भौजी ल मैं कथों। हाँ। ऐसे काम ये लइका नहीं कर सके भौजी। हाँ मोर भैया। भागा जाके लइका ला पूछेंव। हाँ। बेटा, तोला 20,000 पैसा निकाले कथे तू। हाँ मोर भाई रे। निकाले हवे त बता दे बेटी। हाँ बन्नूलाल। ओ कथे कका। हाँ। दाई ह 20,000 कथे, मैं 20 पैसा नहीं निकाले। हाँ मोर भाई। अंतिम में समझाए बर गेंव। हाँ। वो लइका ल मारे बर छोड़ दिस। अरे। कोतवाल ल रफा रफ जमा। तोर भौजी तोला मार दिस रे। वो तो वैसे ऐसे जगह ल मारे भैया। अरे। दवा लगात नहीं बनत। अतक मारे रे। कैसे करे बन्नू? वो हमर घर कोतवाली ल मोल बचइस। हाँ। अउ सुजन ल ओसकइस। कैसे रे? डॉक्टर मन पार नहीं पाइन। हाँ। हाँ, वो सुजन अउ बढ़ते जाए। अच्छा। कोन जनी हमर घर लेड़गी कोतवाली कहाँ दवा भिड़इस। का दवा हे भैया? आयुर्वेदिक। हाँ। भिमोरक माटी। अरे। भैंसा गोबर। हाँ। सरसों के तेल। हाँ, हाँ। अउ ये सब मिला के। हाँ। पोतका बनाइस। हाँ। अउ गाय गरू मन ला सेकथन। हाँ। वैसने ढंग के चुक चुक मड़ाइस। अच्छा। तब मोर छर्रा कटोरी सोझियाइस। हाँ। अंतिम में समझाए बर गेंव भैया। हाँ। वो बात नहीं मानिस। अरे। जन्म गंधा एक झन सूरदास हमर गाँव आथे टूरा। हाँ मोर भैया रे। वही सूरदास के हाथ में धरा दिस अउ घर से पूजा बेटी ला बाहर निकाल दिस। काई बात बोलत हे ते, सत्य बात बोलथस बन्नूलाल। ते नी पतियास भैया, ये गांव के दाई भाई मन ला सबो। बेटी पूजा। पूजा बेटी वो। अरे, अरे। तोर बिना मैं ये दुनिया मा जियो नहीं। ये सब दिन देखे बर तन तज देहूँ तोरे खातिर मैं अपन वचन ले फिरौं नहीं, फिरौं नहीं। मोर आँखी के तारा कहाँ चले गे बन्नूलाल? भैया, रो मत। भैया। समय के बात बतात हंव भइया। ते रोवत हस तोर बेटी बर, ओकर ले जादा रोवत हंव मोही बेटी बर। बन्नू। का होइस, वो अभागनिन घर ले निकाल दिस ते? मोर पूजा बेटी जहाँ है, वहाँ जिंदा है भइया। मोर पूजा बेटी ए दुनिया में जिंदा हे मुरलीलाल। जिंदा है मोर भाई, जिंदा है। एते दुनिया में मोर हीरा हावे रे मोर भाई, ते जाके ला लेते बन्नू। हाँ भइया, मोर तो हीरा बेटी है। बेटी ला खोजे जवाबदारी मोर हे, ध्यान से सुन। बेटी खोजे जवाबदारी मोर। हाँ मोर भइया। अउ घर में जाके भौजी ला करंट लगाए जवाबदारी तोर। ते ओकर चिंता छोड़ दे बन्नूलाल, मोर हीरा ला जल्दी ला ले रे मोर भाई। वाह रे दुष्टिन, अभागनिन, पापनिन। अरे मैं तोर भरोसा का दू दिन बर छोड़ के चले गे हंव। आज मोर हीरा जइसे लइका ला ते घर से बेघर कर दे। अइसे का तोर खात 17 ला नंगइस होही रे अभागनिन। चल कोई बात नहीं रे। हो। आगेस या? आ गेंव रे। त कहाँ हे वो लइका ह वो? ठीक कहाँ रे, रे? ये मोहाटी म खड़े हंव, देखत हस। अरे मोर आगू आगू अइसे अंदर डहर गिस वो। अरे वो अंदर डहर चल दिस या। हई पूजा, ये पूजा। काबर लबारी मार सकते हो? नहीं आहे। कहाँ कोई लइका? अरे मोर आगू आगू अइस ते ओकरे बरोबर लागिस। नहीं या। ए पूजा के माँ। का या? मैं ओकर सहेली मन घर गेंव नहीं। हाँ। काकरो घर लइका के आरो नहीं मिलिस वो। आई। पारा परोस ला घलो खोज डरेंव। हाँ, हाँ। अली गली ल खोज डरेंव। हाँ। उही कर चौक में दू चार झन लइका मन बइठे हे वो। हाँ। अउ देखिस तहन सब कोई सिर ल झुका दिस रे। काबर या? एक दूसरा म काना फूसी करे। कइसे कहात हे? पूजा, पूजा कहात हे, समझ आइस वो। आई। बाकी बात ला नहीं समझ पाएंव रे। कइसे ते कहीं त नहीं जानस या? कइसे जी? कइसे पटेली कमात हो बताई ते हाथे? हाँ, हाँ, हाँ। ये दे काली हमर गाँव मड़ई नहीं मना हन या। हाँ, मड़ा जगह जगह पूजा पाठ होइस हे। होइस, होइस, होइस। ते हरा हस ना, हाँ। त ते सरी पूजा पाठ ल ते करवात रहेस। हाँ, हाँ, हाँ। अब ये बेखा त ते हर रायपुर चल दे रहेस या। चंद्राकर करइस का? हाँ, हाँ। त तोला देखिस होही लइका मन ह ना, हाँ, हाँ। त किहिस होही या। आई। ये दे सरी पूजा पाठ ह उरक गे। हाँ, हाँ। त ये दे पूजा के बाबू आत हे कि ते सुने हो बस। ते अब्बड़ जल्दी समझथस। त नहीं जानबो। हम ये बात ला समझ भी नहीं करत रहे। त कहाँ सनबे? अच्छा ये बता यार। काला वो? के बजे गे हे लइका ह? अरे वो तो बिहने के गे हे ना वो। बिहनिया के हे। त? अब यहाँ दे 6-7 बजत हे। हाँ। कते डहर ला खोजबो पूजा के माँ, कइसे करे अब तेहा सफरो डहर ला खोज के आ गे हस, नहीं मिला त काज कर डाल दे। हाँ या, हाँ या। आई, आज तो मोला बता घला नहीं गे कहाँ गिस तेला वो। तो भला। त हाँ। बता के जातिस पूजा के बाबू। हाँ या। त महूँ जानतेंव। सही बात हे। बाढ़े लइका वो। हाँ या। मैं कोई पाछू पाछू लइका के गेंव या। हाँ या। त बस्ती वाले मन मोला बने कही वो। कोई बने नहीं कहे पूजा के माँ। नहीं जाना पूजा के बाबू। अब ते जानबेच नहीं करत। नहीं जानत कहात हंव वो। ले देखत हो रे, अतना खोदी ले लेके पूछत हंव, लेकिन ए दुष्टिन अभागनिन काला बताही। इही ला कथे दाई नारी के तिरिया चरित्तर। एक नाच के माध्यम से आप मन ला मोर घर में ए नारी के चरित्तर देखे बर मिलत हे। लेकिन कहावत घलो हे वो, जाबे ते जाबे कहाँ रे, सीधा उंगली से घी नी निकले ना, त उंगली ला टेढ़ा करना पड़थे। त तोला खिंदोल के निकलाय लागही। अरे ए पटेलिन! आई, आई, का होगे, का होगे यार? बस रे! का हो? जब भी बस्ती में जाथों, आई? पारा परोस में जाथों, यहाँ का बात भड़कत हो चौक मोर चौराहा में जाथों, एकेच ठन चर्चा। का चर्चा हे? जइसे पूजा के बाबू रायपुर गिस, हाँ? 20,000 रुपया चोरी के इल्जाम। आई? मार पीट के सूरदास के साथ बाहर। तोला कोन असने कहिस ते मोला बताओ। ए गांव के जम्मो दीदी बहिनी। आई, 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 आई। ये गांव में तोला असने कहात हे। हाँ। कस रे तू कही हो? हैं? करे दे तो क्या रे? फोटो याद लगा ले। तो सही चले जाते रे। हर बेंदरी। कस वो? हाँ। ते उकरे मन के बात ला पतियाथस या? नहीं पतियाँव, नहीं पतियाँव। ते ह काला जानबे मला। कैसे हे? मैं बड़ सहुरा में का सोंदक मन ला वो। आज जानेंव दाई। आई? हाँ? इहाँ के लइका लागेन पिचका वो। अरे? डोकरी लागेन छोकरी वो। हाँ? यहाँ महिला त महिला या। आई? यहाँ डउका जात मन वो। ए बाबा, अतका जलथे, अतका जलथे वो। हमर घर बर रे? हमर घर बर। कोन जनी वाला काम मिलत होही ते वो? मैं समझ गेंव, एमन काबर जलत हे। काबर यो? एमन सब ना तोर चेहरा ल देख के जलत। वइसने होही का? हाँ। तभे आ, हाँ। ये जो चार झन बैठे नहीं दीदी, हाँ। तीन मन एक दिन बाजार जात रहय वो। हाँ। अउ एक पसरा में रहय, एक पसरा वो मा रहय। हाँ, हाँ। हमार चारों झन गोठियात रहय। कैसे? का कहय? हाँ। बड़ सुंदर हे या। हाँ, हाँ। नवा पटरीन आहे ते बड़ सुंदर हे। हाँ, हाँ। अपन सौत बेटी बड़ मया करथे वो। हाँ। त मोर लइका वो। हाँ यार। मैं मया करों चाहे कहीं करों। सही बात हे। ओमन ला का होत होही वो? हाँ। ले तो भला। त तुमन काबर जलथो रे हमर घर पटेलिन बर? एकर ले ब्यूटीफुल स्मार्ट त तुमन लगथो। चेहरा से ब्यूटीफुल स्मार्ट में काम नहीं चले बेटा, दिमाग से ब्यूटीफुल स्मार्ट होना चाहिए। माने ए गांव के दीदी बहिनी मन तोर बर मोला देख के बड़ जलथे मन, हाँ, बड़ जलथे मन हो। अब एमन सब कहत ते मन हा। भाई, ये मन तो कहत ते पूरा झूठ हे, ठीक हे? अउ ते कहत हस ते हा। भाई, हम तो सच बोलत हन या। तभे कहों रे पटेलिन। काला या? कते करके शंकर भगवान में गंगा जल चढ़ाय रे। हाँ। सती ह मोरे बर आ गे कहिके। भाई, त कस या। हाँ, हाँ। मैं तोला पूछथंव। कैसे हे? ये जो हमर का जुंगेरा म शिव पुराण होइस मौसी गौकिन या। हाँ, गे रिहिस मौसी। बात दिले जाके ओड़ाल दे रिहिस हे हो। हाँ, हाँ। हैं? कोन जने काला सुनिस होही भैरा गतर के। कैसे वो? मैं एक दिन गेंव गौकिन वो। हाँ, हाँ, हाँ। मार सुनेंव त बिचारा महाराज बतात रहय। कैसे हे? हैं? बोल बम का नारा है, शिव जी हमारा है। अब एक ठन अउ किहिस वो। अउ का किहिस? आई एक लोटा जल, हाँ। अउ समस्या के हल। ते यहाँ तो का मरा ये? हल बने बतइस। हाँ? तो बड़ा कार मार सकते हैं। खोर। तो कार मार सकते हैं। अरे काबर मारथस कथस रे? इही ला बोलथे रे शब्द समारे बोल, ये शब्द के हाथ न पाँव। एक शब्द औषधि करे तो एक शब्द करे घाव। ऐसे कौन सा शब्द मोर लइका ल बोले बे? मैं दू दिन बर का चले गेंव रे हरामखोर। मैं कहाँ कहीं के तो ले, ये दाई। अरे नालायक, माँ तो एक सोना के समान होथे रे। यदि सोना में जंग लग जाए, फिर लोहा के का हाल? बता, बता रे साला, मोर लइका कहाँ रे? बता, अरे। बता। यही ला तो बोलथे रे, हित अनहित पशु पक्षी जाना। अरे मानुष तन गुण ज्ञान निधाना कथे। अपन बच्चा के अच्छा या बुरा ला एक पशु पक्षी घलोक जानथे। ते एक नारी होके, महतारी होके अपन बच्चा ला अच्छा या बुरा नहीं जाने। मैं तोर भरोसा दू दिन का छोड़े के चले गेंव। साले मोर हीरा जैसे लइका ला आज घर से बेघर करे। बता मोर लइका कहाँ रे? छेरी खोड़ी होगे भैया, छेरी खोड़ी होगे भैया, भौजी के बहिनी मन चोरी होगे, भौजी के बहिनी मन चोरी होगे। मोला नहीं मारस, मोला मारस। पूजक बाबू, मोला माफ कर दे पूजक बाबू। तोला माफ कर दे रे। मोर से बहुत बड़े भूल होगे पूजक बाबू। मोर से बहुत बड़े भूल होगे, का होगे रे? पूजक बाबू, मैं पूजा बेटी ला मार पीट के निकाल दे। मार परी तब बताई। अच्छा नाम कमात हस रे। एक कंसौदा के बस्ती में मौसी माँ के नाम ला उजागर करत हस रे दुष्टिन। ए गांव के जम्मो दीदी बहिनी बैठे ते मन आज तोर ऊपर फूल पत्र चढ़ाही रे। नाम कमा के जाबे रे आज रे। पूजा बाबू, मैं पूजा बेटी ल मार के निकाले, अपन मन से नहीं निकाले पूजा बाबू। मोर पूजा बेटी ल मार के निकाले, तोर पता लगेगा। निकाले। हाँ, पूजा बाबू। ए बस्ती में काकर कहना, काकर बात ल मान के आज मोर हीरा ला निकाले रे? पूजा बाबू, मोर घर कोतवालिन बैठे ला रहिस हे पूजा बाबू। हमर घर कोतवालिन बैठे ला रहिस। हाँ, पूजा बाबू। का किहिस रे कोतवालिन ह रे? मोर पूजा बेटी ला टोनी अरे कोतवालिन। शाबाश। मैं गांव वाला मन ला होही कहत रहे हंव, कुजूती मन ला होही कहत रहे हंव। एमे काकरो चल नहीं है, एमे तो हमर इहाँ मिसेस कोतवालिन के हाथ है। पूजा बेटी के बिगाड़ करे कहत हे। अरे बात कोई सत्य हो जाही, आज कोतवालिन कसौंदा में नहीं बाँचे। अउ नकली होही तो बाँच जाही। अउ एकर एक कइसे मारत तेला देखत हो, कम से कम आधा घंटा हो गे। मारत हे कम, कांखत हे जादा। अब मैं वइसे नहीं मारों, मैं यहू कर नहीं मारों, मैं कहाँ मारहूँ? वो तरिया म बोज बोज के मारहूँ। का ये बात बोलत हस ते सत्य बात हे रे? हाँ पूजक बाबू, ये बात सत्य हे पूजक बाबू। साबित कर सकथस? मैं बात ला साबित कर सकथों पूजक बाबू। अगर ये बात सत्य होही रे पटेलिन, तब तो ते आज बच जबे रे। नहीं त मोला हरदेलाल बाबा के कसम। ए कसौंदा के बीच बस्ती में साला तोला गड़िया नहीं दों रे हरामखोर। मोर नाम के कुत्ता पाल लेबे रे। तुरंत बुला के ला रे कोतवालिन ल रे। मैं अभी बुला के लात हूँ। वाह रे कोतवालिन, आज मैं तोर का खात ल लगाए कोतवालिन। आज ते मोर हीरा जइसे बेटी ला मार पीट के घर ले निकला देस कोतवालिन। मोर हंसी खुशी परिवार में ते आके आगी ले लगा देस कोतवालिन। तोला का मिलिस कोतवालिन? आज तोर कहना ला नहीं माने रहते रे कोतवालिन, आज मोर पूजा बेटी दर दर के भटके तेला नहीं भटकतिस रे कोतवालिन। लेकिन हाँ कोतवालिन, आज ते मोर घर के बिगाड़ करे हस कोतवालिन। अगर ये बात ला आके मोर घर में ते सही सही बात नहीं बताबे कोतवालिन, त देखबे रे कोतवालिन, मैं तोर का हसर करहूँ कोतवालिन। आँखी के काजर मैं तोला बनाए। आँखी के काजर मैं तोला बनाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। मोर मन के मोर मन के कल्पना बताओ कैसे ना। ए कोतवालिन, ऐ कोतवालिन नहीं हस का या? आई, ले देख के दाई हो, बने ढंग से पहाय नहीं है, हमार गाँव में मंगैया खवा के आँखी लग जाथे वो। पहली कपाट नट खोल के देख रे बुलडोजर, कौन मंगैया है, कौन का है, तो सही पता चल जाही। आई, ते हरस दीदी? हाँ? आई, मैं हा खैरा के मंगैया खवैया होहूँ कहत रहेंव। हाँ, मैं खैरा के मंगैया खवैया नो हंव रे, मैं तो कसौंदा के देवारिन आंव रे। घर मांगे ला हंव, एक आध कनिक बाँचे होही ते, दे मोर। देहा कैसे आरुग रक्षा दिन असन करत हे। आई ले पाँव परत हंव दीदी। त मैं का करत हंव तोला? तेहा कैसे गोठियाथस वो? आई, मैं तोर से मजाक करत रहेंव रे, कैसे करथे कहिके त। मैं त आज को तो खुशखबरी बताय ला आय हंव। ये दई खुशखबरी बताय ला? त? आई का खुशखबरी हे? आई हमर घर ना। हाँ। आगी आय, आगी। आगी? हमर घर आगी गे। सही म दीदी? त या। त कस या? हाँ। आई नोनी आइस हे बाबू या? नोनी बाबू वाले? आई हमार घर पटेल ह रायपुर नी गे रिहिस या? हाँ। ते हाय आ गे कथों रे। आई, तुही बने फोर के नी कथे वो। आई पूजा के बाबू आ गे कहिके। हाँ, वो पूजा के बाबू आ गया। त कस दीदी? हाँ। आई तोर बर मार रंग रंग के लाय रिहिस होही या? आई, ते लवई ला पूछथस कोतवालिन। हाँ। का चमचम, का पेड़ा, का रसगुल्ला, का बालूशाही। आई। तोर बर पांच दर्जन भुसाल केरा लाय हे। हाँ। आई। दे त दीदी, कहाँ हे या? ये कोतवालिन केरा खा खा के टकरहा हो गे का ओ? तोरे ला सीखे हों दीदी। मैं सोचेंव कोतवाली। हाँ। देख तो दई, कोतवालिन बिचारी मोर अतका बड़ काम करे हे, मोर गोड़ में कभू कांटा ल गड़न नी दिस, मोर घर ह बिगड़त रिहिस तेला के बिचारी ह बना दिस दई। हाँ या। वो अतका बड़ मोर काम करिही, धर के जाहूं के पाव भर के किलो भर या। हाँ दीदी। मैं सोचेंव कोतवाली। हाँ। चल न कोतवाली ला मोर घर बला लेथंव, मार कोपरा म निकालहूं सफो मिठाई ला, अउ दूनों बहिनी खाबो कहिके बलाय ला हों या। ए दई, तें ह मोला बुलाय ला हस दीदी? तय? अई, तिही मोर मयारू बहिनी अस या। हाँ। ले चल दीदी, मार दूनों बहिनी जाबो, कोपरा म निकाल के मिठाई ला के खाबो। त जाबो या? हाँ या। ए कोतवाली। हाँ। आई खा ले ओ गुपचुप मजेदार। खा ले ओ गुपचुप मजेदार। खा ले ओ गुपचुप मजेदार। खा ले ना गुपचुप मजेदार। बजारा अमली पानी, ओ सुन रे दीवानी। बजारा अमली पानी, ओ सुन रे दीवानी। बेचत खुल्लम खुल बाजार। खा ले, खा ले, खा ले ओ गुपचुप मजेदार। खा ले ना गुपचुप मजेदार। खा ले ओ गुपचुप मजेदार। ए पूजा के बाबू। हाँ। आई वो आगे कोतवालिन हा। आ गे वो। हाँ। आई बाप रे तो। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो, चूड़ी अमर रहे रे भैया। सब बढ़िया बढ़िया कोतवालिन। आई, हमर डाहर तो सब बने बने। कोतवाल भैया का बुता चलत हे जी? आई, ओकर का काम बुता ला कबे? हाँ, हाँ। आई, ये गली लो गली हांका परई, अउ पंचायत के काम ह चलत हे। सही बात हे रे भाई, शासन के जोन भी योजना आय रथे, जनता तक पहुंचात रथे। कोई कर पी खा के हुल्लड़बाजी होथे भैया, उही कर शांत करथे। अउ आप मन के का बुता चलत हे? आई, मोर का काम बुता ह चलही? हाँ, हाँ। आई, ये पहाई से बोहाई, बहराई बटराई, मंजाई धोवाई, खाना बनाई। सबो घर के दीदी बहिनी के बात ये कर ले जही तहान रंधना गढ़ना, पानी कांजी, गोबर कचरा, ये निस दिन के काम हे। लेकिन आप मन के बारे में एक ठन बात सुने रहे हंव। आई, का बात सुने हो ते? बात अइसन हरे, हाँ। हमर घर के पटेलिन के कहना हरे भाई, जे घर में महतारी बेटी के बढ़िया प्रेम अउ व्यवहार बनथे, ओ घर में हमर गांव के जो कोतवालिन हे, घरो घर जाके आगी लगाथे कथे वो। आई, ओकर मुर्दा रेंगतिस खटिया रेंगे ते, हाँ। आई, मोला घर घर जाके आगी लगाथे कहाथे वो। ते काकर खटिया रेंगाबे रे, तू खाई गोबर जोतता नहीं तो, हैं? तोर खटिया में रेंगाहूं रे, सुते रहे पटपट तोर खटिया तोड़ दे, हैं? कस रे दुखही, मोर घर आ रे, मोर लइका ल टोनही के नहीं केस का रे? कस रे बिलई, मैं तोर घर में आके अइसने किहे हंव? तो कइसे केस रे? सुनत हो? हाँ, हाँ। मैं यहाँ बइठे रह रहे हंव, नहीं आ रहे हंव, हाँ, हाँ, हाँ। तो ये दीदी ला कथंव, देख दीदी, ते मोर पूजा बेटी के महतारी बन के आ हस। हाँ वो। मोर लइका कभू माँ के मया ल नी जाने हे। हाँ। ते ह ओकर महतारी बन के आ हस, बने बने माँ के मया दुलार दे। ते मन कौन मार सकता हो? कतना सुंदर बात ल कोतवालिन हमर घर ले कही के। वाह, तेला तोर कोतवालिन के बात ह बड़ सुंदर लागत हे। हाँ। हैं? ये दुखही गतर के बात तोर मिठात हे का? हाँ। हैं? ते ओकर चाल ल नी जानत हे। कइसे रे? हाँ, सारी जी बात बोलत हे, सब झूठ हे वो। ते हा जादा टिरी टिरी मत कर, नहीं साथ ले रहे हो। हाँ। ते का कर लेबे, का कर लेबे मोर रे? ये दई, ते हा मोला का कर लेबे कहि कहत हस? आई, देवारी कुमड़ा सा ढुला के रख दूं। हाँ, ते मोला कुमड़ा का ढुलाबे रे, हार्वेस्टर। वाह। हाँ, तोर जादा खंगे का रे लड़ंगी। हाँ। हाँ, तोर जादा अति मत आ रहा, नी तोर खर्री निस के बाजा छवा को चंद्राकर भैया का खड़ा हूँ। ये दई। ले देख के दीदी, देख के वो, मोर रंग रंग के कहाँ छुछ मुही बिलई ह तेला। आई, जाबे रे, जाबे। आई बेटी ल मार के निकाले हस, नरक में जाबे रे। ले बने लागत हे तोला रे। कोन नरक में जाही रे? हाँ। ए हरे। हाँ, हम नरक में नहीं जा रहे दुखही, हम तो टरक में जाबो। ते घर में से ते बोलो। त ते कब ले टरक में जाथस रे? वाह, बात करन के तुम कहीं देबे, मार देबे। त तरिया कर खड़े हे, ते तोरे बर खड़े हे। हाँ, ते सच सच बात ल बताथे त बता रे पोकरी बाइलर, हाँ? तोला सही सही बोले के बा, ते का झूठ मारी बोले? अरे वाह रे टेम्पो, वाह। तो खंगे हे का जादा रे? तोर हिम्मत हे, बता दे। वाह, ते मोला देख के डरा जी के थस का रे? हाँ। हाँ? अरे मोटा देख के लड़ना मत, अरे। अउ पतला देख के डरना मत। आ जा, हाँ? हाँ। तोरे ला तू ही लत के हे रे। हाँ। अरे जिसकी बीबी मोटी। साले कब करथस रे बक बक। तोर जादा खंगे मत रहे, बता दे तो। का कर ले रे? पूरा सिंदिक बिंदिक हो गे दाई। मैं त हमर घर पटेरिन ला हे खतरा कहत रहेंव, ओकर ले ज्यादा खतरा के निशान हे। देखत हो दाई हो, अतना बड़ के कुरा ससुर ओकर आघू म खड़े हंव। मैं देखथंव सबो ल भंग भंग ले उघार दे। ये का नत्ता गुनत्ता ल जानी गोबर चोत्ता हा? हाँ? एकरे सलत के हे वो। हाँ। पान न पत्ता, अउ काला जानी नत्ता न मोसी। आई, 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 ले देख के दीदी, आई मोला नत्ता गुनत्ता सिखाथे, भली तोर टंकी से। अरे दादा रे, इतना बड़े बात बोल दिस। का कथे? पहिली तोर डौकी ला दे। तब मैं मोर डौकी नइ दे करत हंव, त का दूसरा के डौकी सकूं? कस रे दुखही, ते मोर डौका रंग के कथस रे? हैं? तोरो डौका हावे रे? बंठवा, तोतवा, रे, हाँ। रे, कने कहे रे? कस रे बिलाई छिचही? हाँ। आई, मोर डौका ते ह रंग रंग के कथस। आई तोरो डौका के दिखा। कस रे दुखही, मोर डौका के का दिखत हे? आई, तोर डौका पेटला हे, पेटला हे, पेटला हे वो। अइसन इज्जत गंवाही कि मैं जानतेंव ते कसौंधा के बस्ती में नइ आतेंव। हाँ, एक कन पेट ह का निकल गे, उही ल 10 घांव दोहरात हे। अइसन ह काम में नइ बने दाई। अउ रोगहा कोतवाल ल एकर घर वाला ल बलाहूं तब न्याय हो। बला, बला, बटुआ बलाओ, एकर न्याय मैं करके रहूं। हाँ, दे महूं देख ले। सियावर रामचंद्र की जय। अरे दुखही रे, आप बैठ के देखो रे। पाछे चले ये हनुमत भाई, आगे चले बहुर रघुराई, पाछे चले ये हनुमत भाई। हे माता, आपके आज्ञा हो तो क्या मैं फल फूल खा सकता हूँ? तोला कहीं नहीं लगे वो। काय कर रामलीला चलत हे, ते फल फूल खा सकता हूँ करत हे? हाँ, रामलीला चलत हे, रावण खतम हो गे, हनुमान के काम घलो खतम हो गे। ते कइसे आय तेला बता। आई, ते हा मोला इहाँ कइसे आहे कहि पूछथस कोतवाल? सुने आ, ये तोर भौजी दुखही हे वो। आई चल बहिनी मिठाई खाबो कहि बुला हे, घर में बुला के झगड़ा करत हे वो। हमर भौजी तोर मिठाई खाय ल बला के घर में झगड़ा करत हे। हाँ या। त इहाँ मिठाई खाय ल बलाइस। हाँ। त के प्लेट जमाए कोतवाली? ये दई काला बताहूँ तोला कोतवाल। सुने आ, अई मैं हा त मिठाई के मिठाई, ओकर खड्डा नइ जानंव या। मिठाई के मिठाई, ओकर खड्डा नइ जानस? हाँ या। भौजी लड़की हे, अरे मिठाई नइ देतिस त नइ देतिस, नानमुन खड्डा ल देतिस ते, खड्डा तक ले नइ मिलिस कथे। रहा भौजी ल पूछन दे। ए भौजी! अई काय गुड्डू, काय, काय वो? आ ना मुन्नी, आ ना वो। अई का हो गया? एला कार बलास या? ये दाई, ये पोकर्री बाई ला कोन मोर घर बलाही वो? हाँ? हाँ। ते तो डौकी के चाल नइ जानस बाबू। वाकई में भौजी 17-18 साल हो गे मोर घर में आए, एकर चाल ला मैं जानबे नइ करंव। का चाल हे एकर में? सुने बाबू, हाँ। इही ह त मोर घर के बिगाड़ करइया ए। अच्छा। हाँ, मोर पूजा बेटी ला टोनही कहिके लांछन लगइसे बाबू। हाँ। अउ सबसे बड़े बात तो ये हे बाबू, हाँ, हाँ। तोर तबीयत खराब हे, हाँ। तोर ऑपरेशन होवइया हे कहिके, हाँ, हाँ। मोर करा ले 20,000 मांग के लेगे हवय। पूजा बेटी के बिगाड़ ए करिस। साया। कोतवाल ह सख्त बीमार हे कहिके